उ'आं एह् मेरा बड़ा प्यारा कार्यक्रम ऐ, पर कोरोना दी वजह करी बिच में तुसें साथियें गी मिली निं सकेआ। मेरे लेई अज्जै दा कार्यक्रम बिंद खास खुशी दा ऐ, की जे इक लम्मे वक्फे परैंत तुसें सभनें कन्नै मिलने दा मौका मिलेआ ऐ। मिगी नेईं लगदा ऐ जे मतेहान दी तुसें लोकें गी कोई टैंशन होग। में स्हेई आं ना? तुसें लोकें गी टैंशन नेईं होग ना? जेकर टैंशन होग तां तुं'दे माता-पिता गी होग। पर एह् केह् करग? सच्चें दस्सो, कुसी टैंशन ऐ? तुसें गी जां तुं'दे परोआर आह्लें गी? जि'नें गी आपूं टैंशन ऐ, ओह् हत्थ उप्पर करन। अच्छा, अजें बी लोक हैन। अच्छा, ते जिं'दा पक्का विश्वास ऐ जे मम्मी-पापा गी टैंशन ऐ, ओह् कु'न-कु'न न? मते लोक उ'ऐ न। कल विक्रमी संवत दा नमां ब'रा शुरू होआ करदा ऐ ते उ'आं बी एह् पूरा अप्रैल म्हीना साढ़े देसै च नेकां ध्यारें कन्नै भरोचे दा रौंह्दा ऐ। मेरी औने आह्ले सभनें ध्यारें लेई तुसें सभनें गी मतियां-मतियां शुभकामनां। पर ध्यारें दे बिच मतेहान बी होंदे न ते इस करियै ध्यारें दा मजा नेईं लेई पांदे न। पर जेकर मतेहान गी गै ध्यार बनाई देचै, तां फ्ही उस ध्यार च केईं रंग भरोची जंदे न। ते इस करियै अज्जै दा साढ़ा कार्यक्रम, अस साढ़े मतेहानें च ध्यार दा वातावरण कि'यां बनाचै, उसगी रंगें कन्नै कि'यां भरी देचै, उमंग, उत्साह दे कन्नै अस मतेहान लेई कि'यां जाचै, इ'नें गल्लें गी लेइयै अस चर्चा करगे। केई साथियें बड़े सारे सोआल मिगी भेजे बी हैन। किश लोकें मिगी आडियो संदेश बी भेजे न, किश ने वीडियो संदेश भेजे न। मीडिया दे साथियें बी केईं थाह्रें विद्यार्थियें कन्नै गल्ल करियै केईं सोआल कड्ढे न, पर समें सीमा अंदर जिन्ना करी सकगा, उन्ना जरूर करगा। पर में इस बारी इक नमां साहस करने आह्ला आं, की जे पिछले पंज बारी दा तजर्बा एह् ऐ जे मगरा किश लोकें गी शकैत रौंह्दी ऐ जे मेरी गल्ल रेही गेई, मेरी गल्ल नेईं आई। तां में इक कम्म करगा। इस बारी जे अज्ज जिन्ना होई सकदा ऐ, समें दी सीमा दे अंदर अस गल्लां करगे, पर मगरा तुं'दे जेह्ड़े सोआल न, उ'नेंगी में जेकर समें मिलेआ, तां में वीडियो दे राहें, कदें प्रवास करदे होई मेरे कोला मौका होग, तां आडियो दे राहें ते जां फ्ही लिखित टैक्स्ट दे रूपै च में नमो ऐप पर सारी चर्चा गी फ्ही इक बारी तुं'दे सामनै जेह्ड़ियां चीजां इत्थै छुड़की गेइयां न, उ'नेंगी रखगा, तां जे तुस नमो ऐप पर जाइयै, ते ओह्दे च बी इस बारी इक नमां प्रयोग कीता ऐ, माइक्रो साइट बनाइयै, तां उत्थै बी जाइयै तुस एह्दा लाह् ठुआई सकदे ओ। तां आओ, अस कार्यक्रम रंभ करने आं। सभनें शा पैह्लें कु'न ऐ? धन्नवाद प्रधानमंत्री जी। तुं'दी प्रेरणा ते ज्ञान कन्नै भरने आह्ला संबोधन म्हेशा असेंगी ऊर्जा ते विश्वास कन्नै भरी दिंदा ऐ। तुं'दे बड़े मते तजुर्बे ते ज्ञानपूर्ण मार्गदर्शन गी अस सब्भै बड़ी बेसब्री कन्नै बलगा करने आं। मानजोग, तुं'दे आशीर्वाद ते इजाजत कन्नै अस इस कार्यक्रम दा शुभ आरंभ करना चाह्न्ने आं। धन्नवाद मान्यवर। मानजोग प्रधानमंत्री जी, भारत दी राजधानी ते ऐतिहासिक नगरी दिल्ली दे विवेकानंद स्कूल दी जमात 12वीं दी छात्रा खुशी जैन तुं'दे थमां सोआल पुच्छना चांह्दी ऐ। खुशी, मेह्रबानी करियै अपना सोआल पुच्छो। एह् खरी गल्ल ऐ जे खुशी कन्नै शुरू होआ करदा ऐ ते अस बी चाह्न्ने आं जे मतेहान पूरा होने तगर खुशी गै खुशी र'वै। मानजोग प्रधानमंत्री महोदय, नमस्कार। मेरा नांऽ खुशी जैन ऐ। में जमात 12वीं दी आनंद विहार, दिल्ली दी छात्रा आं। मान्यवर, मेरा सोआल एह् ऐ जे जिसलै अस घबराट दी स्थिति च होन्ने आं, तां इम्तिहान दे बेल्लै अस त्यारी कि'यां करचै? धन्नवाद। नमस्कार मानजोग प्रधानमंत्री महोदय, मैं ए श्रीधर शर्मा, दक्खन पूर्व मध्य रेलवे उच्चतर माध्यमिक विद्यालय नंबर 1, बिलासपुर, छत्तीसगढ़ दी जमात 12वीं आर्ट्स दा विद्यार्थी आं। महोदय, मेरे सोआल किश इस चाल्ली न। में मतेहान सरबंधी तनाव कन्नै कि'यां निबड़ां? जेकर मेरे नंबर शैल नेईं आए, तां केह् होग? जेकर मिगी मेदें मुजब नंबर नेईं मिले, तां केह् होग? ते खीरै च, जेकर मेरे ग्रेड खरे नेईं आए, तां में अपने परोआर दी निराशा कन्नै कि'यां निबड़ां? नमस्कार प्रधानमंत्री जी, मेरा नांऽ केनी पटेल ऐ। में ट्री हाउस हाई स्कूल, बडोदरा, गुजरात दी 10मीं जमात दी छात्रा आं। मेरा सोआल एह् ऐ जे उचित तरीके कन्नै रिवीजन करदे होई सिलेबस पूरा करने दे तनाव थमां कि'यां बाह्र निकलेआ जाई सकदा ऐ ते मतेहानै दे समें दरान उचित तरीके कन्नै नींदर कि'यां लैनी ऐ? धन्नवाद सर। किट्ठे तुसें लोकें इन्ने सोआल पुच्छी लैते न जे इ'यां बझोआ करदा ऐ जे मिगी गै डर-त्राह् थमां गुजरना पौग। दिक्खो, तुं'दे मनै च डर की होंदा ऐ? एह् सोआल मेरे मनै च ऐ। क्या तुस पैह्ली बारी मतेहान देन जा करदे ओ? तुं'दे चा कोई नेईं ऐ जेह्ड़ा पैह्ली बारी मतेहान देन जा करदा ऐ। मतलब जे तुस बड़े सारे मतेहान देई चुके दे ओ ते हून ते इक चाल्ली कन्नै तुस मतेहान दे इस दौर थमां खीरी कोने तगर पुज्जी गेदे ओ। इन्ना बड्डा समुंदर पार करने परैंत कंढे पर डुब्बने दा डर, एह् ते दमाग च बौंह्दा नेईं ऐ। ते पैह्ली गल्ल एह् ऐ जे तुस मनै च इक बारी तैऽ करी लैओ जे मतेहान जीवन दा इक सैह्ज हिस्सा ऐ। साढ़ी विकास जातरा दे निक्के-निक्के पड़ांऽ न। हून इ'नें पड़ाएं थमां असें लंघना ऐ ते लंघी चुके दे आं। जिसलै इन्नी बारी अस मतेहान देई चुके दे आं, मतेहान दिंदे, दिंदे, दिंदे इक चाल्ली कन्नै अस मतेहान प्रूफ होई गेदे आं। ते जिसलै एह् विश्वास पैदा होई जंदा ऐ, तां एह् नेईं औने आह्ले कुसै बी मतेहान आस्तै एह् अनुभव अपने आपै च तुं'दी ताकत बनी जंदे न। इसी, तुं'दे इस तजर्बे गी, जिस प्रक्रिया थमां तुस गुजरे ओ, उसगी तुस कदें बी निक्का निं मन्नो। दूआ, एह् तुं'दे मनै च जेह्ड़ा डर औंदा ऐ, क्या एह् ते नेईं ऐ जे त्यारी च कमी ऐ? आखने गी ते अस किश आखदे होगे, पर मनै च रौंह्दा ऐ। मेरा तुसें गी सुझाऽ ऐ, हून मतेहान दे बिच समें ते मता है नेईं। इस बोझ गी जीना ऐ जे जो कीता ऐ, ओह्दे च विश्वास करियै अग्गें बधना ऐ। होई सकदा ऐ इक-द'ऊं चीजां छुड़की गेइयां होङन, इक-अद्ध चीज च बिंद जेह्ड़ी मेह्नत चाहिदी ऐ, नेईं होई होग, ओह्दे च केह् ऐ? पर जो होआ ऐ, ओह्दे च मेरा आत्मविश्वास पूरा ऐ, तां ओह् बाकी चीजें च बी पार पाई लैंदा ऐ। ते इस करियै मेरी तुसें गी गुजारिश ऐ जे तुस इस दबाव च नेईं र'वो। डर-त्राह् कायम होऐ, ऐसा म्हौल ते बनन गै निं देओ। जिन्नी सैह्ज दिनचर्या तुं'दी रौंह्दी ऐ, उन्ने गै सैह्ज दिनचर्या च तुस अपने औने आह्ले मतेहान दे समें गी बी बिताओ। बाद्धू, घट्ट-बद्ध जोड़ना, त्रोड़ना, ओह् तुं'दे पूरे सुभाऽ थमां मतभेद पैदा करग। ओह् एह् करदा ऐ, तां चलो में बी एह् करां। मेरा एह् दोस्त इ'यां करदा ऐ, इस करियै ओह्दे खरे नंबर औंदे न ते में बी ओह् करां। तुस ओह् किश नेईं करो। जो तुसें सुने दा ऐ, तुस उ'ऐ करो जेह्ड़ा इन्ने समें थमां तुस करदे आए ओ ते ओह्दे च तुस विश्वास रक्खो। मिगी पक्का भरोसा ऐ तुं'दे उप्पर जे तुस बड़ी असानी कन्नै, उमंग कन्नै, उत्साह कन्नै इक ध्यार दे मूड च मतेहान देई पागे ते कामयाब होइयै रौह्गे। शुभ प्रभात सर। में तरुण, एमवी जवाहर नवोदय विद्यालय, मैसूर, कर्नाटक दी 11मीं जमात दा विद्यार्थी आं। में परीक्षा पे चर्चा दे पंजमें संस्करण च हिस्सा लैने दा मौका देने लेई आभार प्रकट करना। मानजोग प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी हुंदे थमां मेरा सोआल एह् ऐ जे आनलाइन पढ़ाई करदे बेल्लै अस विद्यार्थियें दा ध्यान केंद्रित कि'यां रक्खी सकने आं? की जे यूट्यूब, व्हाट्सएप ते सोशल मीडिया जनेही केई चीजां ध्यान भटकाने दा कम्म करदियां न। इं'दे करी आनलाइन पढ़ाई करना मता औखा होई जंदा ऐ। सर, एह्दे लेई कोई हल उपलब्ध ऐ? धन्नवाद सर। नमस्कार महोदय। मानजोग प्रधानमंत्री जी, में साहिद अली, सिल्वर ओक स्कूल, दिल्ली कंटोनमेंट बोर्ड च 10मीं जमात दा विद्यार्थी आं। पिछले द'ऊं ब'रें थमां अस अपनी पढ़ाई आनलाइन तरीके कन्नै करै करने आं। इंटरनेट दे इस्तेमाल कन्नै साढ़े च बड़े सारे बच्चें गी सोशल मीडिया ते आनलाइन गेमिंग दी लत्त जनेही लग्गी गेदी ऐ। इस स्थिति चा बाह्र निकलने लेई केह् करचै? मेह्रबानी करियै साढ़ा मार्गदर्शन करो। नमस्कार, मेरा नांऽ कीर्तना ऐ। में क्राइसल स्कूल, तिरुवनंतपुरम, केरल दी 10मीं जमात दी विद्यार्थी आं। जि'यां के अस सब्भै जानने आं जे महामारी दे दौरान साढ़ियां क्लासां आनलाइन होई गेइयां। मोबाइल ते सोशल मीडिया बगैरा दी शक्ली च केईं चीजां साढ़ा ध्यान भटका करदियां न। सर, तां मेरा सोआल एह् ऐ जे अस आनलाइन क्लासें च सिक्खने दे तरीके च सुधार कि'यां आह्‌न्नी सकने आं? नमस्ते मानजोग प्रधानमंत्री जी, में अशोक लल्लन स्कूल तमिलनाडु थमां चंद्रचूड़ेश्वरन आं। मेरा सोआल एह् ऐ जे इक अध्यापक दे तौर उप्पर आनलाइन क्लासें दौरान पढ़ाना ते सखाना इक चुनौती बनी गेआ ऐ। एह्दा सामना कि'यां करचै? धन्नबाद महोदय। मेरे मनै च इक सोआल औंदा ऐ, क्या तुसें लोकें दस्सेआ जे बल्लें-बल्लें भटकी जंदे ओ? बिंद अपने आपै गी पुच्छो, जिसलै तुस आनलाइन रीडिंग करदे ओ, तां सच्चें रीडिंग करदे ओ जां रील दिखदे ओ? में तुं'दे हत्थ उप्पर नेईं करोआगा, पर तुस समझी गे जे में तुसें गी फगड़ी लैता ऐ। हकीकत च दोश ऑनलाइन जां ऑफलाइन एह्दा नेईं ऐ। तुसें अनुभव कीता होग, क्लास च बी बड़ी बारी तुं'दा शरीर क्लासरूम च होग, तुं'दियां अक्खीं टीचर आह्ली बक्खी होङन, पर कन्न च इक बी गल्ल नेईं जंदी होग, की जे तुं'दा दमाग कुतै होर होग। कन्न गी ते कोई भित्त नेईं लाया ऐ, कोई खिड़की नेईं लाई ऐ, पर मन कुतै होर ऐ, तां सनोचना बंद होई जंदा ऐ, रजिस्टर गै नेईं होंदा ऐ। जेह्ड़ियां चीजां ऑफलाइन होंदियां न, उ'ऐ चीजां ऑनलाइन बी होंदियां न। एह्दा मतलब एह् ऐ जे माध्यम समस्या नेईं ऐ, मन समस्या ऐ। माध्यम ऑनलाइन होऐ जां ऑफलाइन, जेकर मेरा मन पूरी चाल्ली ओह्दे कन्नै जुड़े दा ऐ, ओह्दे च डुब्बे दा ऐ, मेरा इक खोजी मन ऐ जेह्ड़ा ओह्दी बरीकियें गी फगड़ने दी कोशश करा करदा ऐ, तां तुं'दे लेई ऑनलाइन जां ऑफलाइन, में निं मन्नना जे कोई फर्क पेई सकदा ऐ। ते इस करियै अस जि'यां युग बदलदा ऐ, तां माध्यम बी बदलदे रौंह्दे न। हून पैह्ले दे जमाने च जेह्ड़े गुरुकुल चलदे हे, सदियें पैह्लें, सैकड़े ब'रे पैह्लें, तां उत्थै ते प्रिंटिंग पेपर बी नेईं हे, तां उस बेल्लै कोई कताब बी नेईं ही, तां इ'यां गै कंठस्थ सब चलदा हा। तां उं'दी चेता रक्खने दी शक्ति इन्नी तेज रौंह्दी ही जे सुनदे हे तां उसी कंठस्थ करी लैंदे हे ते पीढ़ी दर पीढ़ी कन्न दे जरियै सिक्खियै। मगरा युग बदली गेआ, प्रिंटेड सम्यान आई गेआ, कताबां औन लगी पेइयां, तां लोकें ओह्दे च ढाली लैता। एह् बदलाव लगातार चलदा रेहा ऐ ते इ'यै ते मनुक्ख जीवन दी खासियत ऐ ते उस्सै बदलाव दा इक हिस्सा ऐ जे अज्ज अस डिजिटल उपकरण दे माध्यम कन्नै, नमीं तकनीकी टूल दे माध्यम कन्नै बड़ी असानी कन्नै चीजें गी हासल करी सकने आं ते बड़े व्यापक रूप कन्नै हासल करी सकने आं। इसी असेंगी इक मौका मन्नना चाहिदा। असेंगी इसी इक समस्या निं मन्नना लोड़चदा। पर इब्बी स्हेई ऐ जे कदें असेंगी कोशश करनी चाहिदी जे अस ऑनलाइन साढ़ी पढ़ाई गी इक पुरस्कार दे रूपै च अपने टाइम टेबल च रक्खी सकने आं। मिगी पक्का विश्वास ऐ जे मन्नी लैओ जे तुं'दे टीचर पासेआ थ्होए दे नोट्स ते मानक समग्री कुतै तुसेंगी उपलब्ध ऐ। दौनें गी बरोबर दिखगे तां तुस गै ओह्दे गुणें च बाद्धा करी सकदे ओ। तुस आखगे, "हां, टीचर ने इन्ना दस्सेआ हा, मिगी इन्ना चेता रेहा हा, पर इत्थै द'ऊं चीजां मिगी खरियां मिली गेइयां न, खरे तरीके कन्नै मिली गेइयां न। में दौनें दा जोड़ करी देगा, तां ओह् तुं'दी ताकत बड़ी बधाई देङन।" ऑनलाइन दा दूआ एह् ऐ जे आखरकार शिक्षा दा इक हिस्सा ऐ ज्ञान अर्जित करना। हून ऑनलाइन ते ऑफलाइन दा सिद्धांत केह् होई सकदा ऐ? में मन्नना जे ऑनलाइन पाने आस्तै ऐ, ऑफलाइन बनने आस्तै ऐ। में किन्ना ज्ञान लैना ऐ, किन्ना अर्जित करना ऐ, में ऑनलाइन जाइयै दुनिया दे जिस कोने थमां जो बी उपलब्ध ऐ, में अपने मोबाइल फोन पर जां अपने आईपैड पर लेई आनगा। ते ऑफलाइन में उत्थै पाया ऐ, उसगी पनपने दा में मौका देगा। में ऑफलाइन जेह्ड़ी चीजें गी मन्नी लेआ, दक्खन भारत दे साथियें मिगी पुच्छेआ, आखर च वणक्कम करदे होई गल्ल होई। टीचर महोदय ने पुच्छेआ, तां में आखगा जे मां, ऑनलाइन तुसें डोसा कि'यां बनदा ऐ, केह् चीजां पौंदियां न, केह् प्रक्रिया होंदी ऐ, सब दिक्खी लैता, पर ढिड्ड भरोचग क्या? बधिया कोला बधिया डोसा तुसें कंप्यूटर पर बनाई लैता, सारी चीजें दा इस्तेमाल करी लैता, ढिड्ड भरोचेआ क्या? पर ओह् ज्ञान जेकर तुसें कोशश कीती ते डोसा बनाई लैता, तां ढिड्ड भरोचग जां नेईं? तां ऑनलाइन गी तुं'दा आधार मजबूत करने लेई इस्तेमाल करो। तुसें ऑफलाइन च उसगी जाइयै जीवन च साकार करना ऐ। शिक्षा दा बी इ'यां गै ऐ। पैह्लें तुं'दी जेह्ड़ी कताब ऐ, ओह् तुं'दे जेह्ड़े टीचर न, ओह् तुं'दा जेह्ड़ा म्हौल ऐ, ओह् बड़े सीमित साधन हे ज्ञान हासल करने दे। अज्ज असीमित संसाधन न। इस करियै तुस अपने आप गी किन्ना व्यापक करी सकदे ओ, अपना विस्तार किन्ना करी सकदे ओ, उन्नी गै चीजां तुस हासल करदे जागे। इस करियै ऑनलाइन गी इक मौका समझो, पर इद्धर-उद्धर भटकियै कम्म करदे ओ तां फ्ही टूल बी उपलब्ध न। तुसें दिक्खेआ होग, तुं'दे हर उपकरण च टूल उपलब्ध न जेह्ड़े तुसें निर्देश दिंदे न, चेतावनी दिंदे न, "एह् करो, एह् नेईं करो, हून रुकी जाओ, बिंद आराम करो, हून 15 मिंट बाद फ्ही औना ऐ, तां ओह् 15 मिंटें बाद आगे।" तुस इस टूल दा इस्तेमाल करियै अपने आप गी अनुशासन च आह्नी सकदे ओ। ते में दिक्खेआ ऐ, बड़े सारे बच्चे होंदे न जेह्ड़े ऑनलाइन इ'नें टूल्स दा बद्धोबद्ध इस्तेमाल करदे न, अपने आप गी हद्द अंदर रखदे न। दूआ, जीवन च अपने आप कन्नै जुड़ना, एह् बी उन्ना गै म्हत्तवपूर्ण ऐ जिन्ना आईपैड दे अंदर बड़ने च नंद औंदा ऐ, मोबाइल दे अंदर बड़ने च नंद होंदा ऐ। ओह्दे शा हजारां गुणा नंद अपने अंदर बड़ने दा बी होंदा ऐ। तां दिन भरै च किश पल ऐसे कड्ढो जिसलै तुस ऑनलाइन बी नेईं होए, ऑफलाइन बी नेईं होए, इन्नर लाइन होगे। जिन्ना अंदर जागे, तुस अपनी ऊर्जा गी अनुभव करगे। जेकर इ'नें चीजें गी करी लैंदे ओ, तां मिगी निं लगदा जे एह् सारे संकट तुं'दे लेई मुश्कल पैदा करङन। मानजोग प्रधानमंत्री जी, में सुमन रानी, TGT social science, DAV police public school Panipat थमां। सर, मेरा तुं'दे थमां सोआल एह् ऐ जे नमीं शिक्षा नीति विद्यार्थियें गी तुं'दे कौशल गी विकसित करने च नमें मौके कि'यां प्रदान करग? धन्नवाद, महोदय। गुड मॉर्निंग सर, में जवाहर नवोदय विद्यालय मफलक ईस्ट खासी हिल्स, मेघालय थमां नौमीं जमातै च पढ़ने आह्ली शीला वैष्णवी आं। मानजोग प्रधानमंत्री हुंदे शा में एह् जानना चाह्न्नी आं जे साढ़ी राश्ट्री शिक्षा नीति आम स्हाबें समाज ते टकोह्दे तौर उप्पर विद्यार्थियें दे जीवन गी मजबूत बनाइयै किस चाल्ली नमें भारत दी बत्त पद्धरी करग? Thank U sir. किश गंभीर किस्म दा सोआल पुच्छेआ ऐ ते इन्ने घट्ट समें च इसदा तफसीली परता देना बी मुश्कल ऐ। पैह्ली गल्ल एह् ऐ जे इसगी अस न्यू एजुकेशन पालिसी दी थाह्र एह् गलाचै जे एह् नैशनल एजुकेशन पालिसी, NEP ऐ। किश लोक N गी न्यू आखदे न, असल च एह् नैशनल एजुकेशन पालिसी ऐ। ते मिगी शैल लग्गेआ जे तुसें पुच्छे दा ऐ जे शायद कुसै शिक्षा नीति गी तैऽ करने लेई दुनिया च इन्ने लोकें शमूलियत कीती होऐ, इस सतह पर इ'यां होए दा होऐ। एह् चीज अपने आपै च शायद इक बड्डा वर्ल्ड रिकार्ड ऐ। 2014 सवां जिसलै तुसें मिगी इस कम्मै लेई पसंद कीता, करीबन 6-7 ब'रे तोड़ी एह्दे पर मगजमारी कीती गेई। इ'यां हर सतह पर होआ, ग्राएं दे शिक्षकें च, ग्राएं दे विद्यार्थियें च, शैह्‌रें दे टीचरें ते विद्यार्थियें च होआ, पढ़ने आह्ले जागतें च होआ, कुड़ियें च होआ, यानी कि दूर दरेडे प्हाड़ें च, जंगलें च, इक चाल्ली हिंदुस्तान दे हर इक कोने च सालें ब'रें तोड़ी इस विशे पर ब्रेन स्टॉर्मिंग होई। इ'नें सभनें दे नचोड़ कड्ढे गे। इं'दे पर विद्वानें, खास करी अज्जै दे जुगै दी साइंस ते टैक्नोलाजी गी ध्यानै च रखदे, इं'दी अगुवाई च बक्ख-बक्ख चर्चां होइयां। इसदा ड्राफ्ट त्यार कीता गेआ। फ्ही इस ड्राफ्ट गी लोकें च भेजेआ गेआ, जेह्दे पर 15-20 लक्ख इनपुट्स आइयां। यानी के इन्नी बड्डी एक्सरसाइज, एह्दे मगरा एह् शिक्षा नीति आई। में दिक्खेआ जे सरकार, सियासी पार्टी किश बी करै तां बरोध ते होंदा गै, किश ते होंदा गै ऐ। उ'आं मेरे लेई खुशी दी गल्ल ऐ जे NEP दा हिंदुस्तान दे हर इक तबके च जोरै कन्नै सुआगत होआ। इस कम्मै गी नबेड़ने आह्ले सब लोक मबारक दे हकदार न। इसगी सरकार ने निं बनाया, इसगी देसै दे लक्खां बद्धे शैह्‌रियें, टीचरें ते विद्यार्थियें बनाया ऐ। इक निक्का जनेहा विशे, साढ़े इत्थै खेढें गी इक एक्स्ट्रा एक्टिविटी समझेआ जंदा हा। तुसें गी इस गल्लै दा पता होना। हून इस नैशनल एजुकेशन पालिसी च इसगी शिक्षा दा हिस्सा बनाई दित्ता गेआ ऐ। खेढना खिड़ने लेई लाजमी ऐ। बगैर खेढे कोई खिड़ी निं सकदा। जे तुस खेढना ते खु'ल्लना चांह्दे ओ, तां जीवन च खेढां बड़ियां जरूरी न। इं'दे नै प्रेरणा मिलदी ऐ, हिम्मत औंदी ऐ। अपने सामनै मकाबले च खड़ोने आह्ले गी समझने दा पता लगदा ऐ। जो अस कताबें च सिक्खने आं, उसगी खेढें दे मैदान च सिक्खना सखल्ला होंदा ऐ। इस चाल्ली खेढें च बधदी रुचि कन्नै इस गल्लै गी प्रतिश्ठा हासल होई ऐ। मिगी दस्सो जे क्या अस 20मीं सदी दियें नीतियें गी लेइयै, उस सोच गी लेइयै 21मीं सदी च अग्गें बधी सकने आं? नेईं बधी सकदे। ते असेंगी अपनियें सब्भै नीतियें, व्यवस्थाएं गी 21मीं सदी मुजब ढालना चाहिदा, जां नेईं? जेकर अस अपने आपै गी इवाल्व निं करगे, तां अस खड़ोई जागे, रेही जागे। जि'यां अस दिक्खने आं जे केईं बारी माता-पिता दी इच्छा, साधन वसीले जां कुसै व्यवस्था करी अस अपनी इच्छा दे खलाफ उठी जन्ने आं। दबाव प्रतिश्ठा करी, जि'यां जे डाक्टर गै बनना ऐ, उ'आं अंदरूनी झुकाव किश होर भेठा होंदा ऐ। जि'यां वाइल्ड लाइफ, पेंटिंग जां साइंस ते टैक्नोलाजी रिसर्च च रुचि होऐ। पैह्लें एह् गल्ल ही जे इक बारी जिस खेतर च दाखल होई गे तां फ्ही बाह्र निकलने दा सरिस्ता नेईं हा। हून NEP च इस गल्लै दी पूरी व्यवस्था ऐ जे अस इक खेतर गी छुड़ियै दूए खेतर च बड़े मान कन्नै जाई सकने आं। अज्ज अस जानने आं जे पूरी दुनिया च हुनर, स्किल दा म्हत्तव बड़ा बधी गेदा ऐ। छड़ा शिक्षा जां ज्ञान दा भंडार गै सुद्धा नेईं, सगुआं हुनर बी होना लोड़चदा। असें स्किल गी सिलेबस दा हिस्सा बनाया ऐ। अज्ज शिक्षा विभाग दी इक नुमाइश च मिगी NEP दे म्हत्तवै दी झलकी लब्भी। में मैह्कमे गी इस गल्लै दी मबारक दिन्ना। मिगी दिक्खियै बड़ा शैल लग्गेआ जे साढ़े 8मीं, 10मीं दे बच्चे 3D printers बना'रदे न। बच्चे वैदिक मैथमैटिक्स दी ऐप चला'रदे न। दुनिया उं'दे शा सिक्खा'रदी ऐ। नंदिता ते निवेदिता द'ऊं भैनां मिगी मिलियां। में बड़ा हैरान होआ। साढ़े इत्थै इ'नें गल्लें गी गलत सोचने आह्ला इक वर्ग ऐ। दिक्खो जे टैक्नालजी दी मदद कन्नै आपूं विद्यार्थी होंदे गै इ'नें दुनिया च अपने विद्यार्थी बनाई ले न। ओह् टैक्नालजी शा डरे नेईं, उ'नें इसदा स्हेई इस्तेमाल कीता। इ'यां गै में दिक्खेआ जे किश स्कल्पचर ते पेंटिंगां बनाई दियां हियां, जिं'दे पिच्छै बड्डियां भावनां हियां। इसदा अर्थ एह् होआ जे NEP व्यक्तित्व दे विकास लेई सुद्धे मौके फराहम करा'रदी ऐ। जिन्नी बरीकी कन्नै तुस इस नीति गी दिखगे ओ ते परतक्ख रूपै च उ'नें गल्लें गी अमल च आह्नगे ओ, तां तुस दिखगे ओ जे इसदे बहुमुखी फायदे थुआढ़े सामनै औङन। मुल्ख भरै दे टीचरें, शिक्षाविदें ते स्कूलें अग्गें मेरी अपील ऐ जे ओह् इसदियें बरीकियें गी जमीन पर तुआरने दे नमें-नमें ढंग तरीके कड्ढन। जिन्ने ज्यादा तरीके होङन, उन्ने गै मौके बी लभङन। मेरियां शुभकामनां। नमस्कार महोदय, मानजोग प्रधानमंत्री जी, में रोशनी, राजकीय कन्या इंटर कालेज विजयनगर गाजियाबाद, उत्तर प्रदेश च 11मीं जमाते दी छात्रा आं। मान्यवर, मेरा सोआल ऐ जे मिगी इस गल्लै दी बड़ी हैरानगी ऐ जे छात्र मतेहानें शा डरदे न जां फ्ही अपने माता-पिता जां टीचरें शा। मेरा सोआल ऐ जे जि'यां साढ़े माता-पिता जां टीचर दसदे न जे अस मतेहानें गी बड़ी मती गंभीरता कन्नै लैचै जां फ्ही उं'दा ध्यारै आह्ले लेखा नंद लैचै। किरपा करियै मार्गदर्शन करो। मानजोग PM sir, good morning. मेरा नांऽ किरणप्रीत कौर ऐ। में दून पब्लिक सीनियर सैकेंडरी स्कूल, कल्याण सुक्खा, जिला भटिंडा, पंजाब च 10मीं जमातै च पढ़नी आं। मेरा तुं'दे शा एह् सोआल ऐ जे नतीजे स्हेई नेईं औने दी सूरत च में अपने परिवार गी होई दी निराशा कन्नै किस चाल्ली निबड़ां? में अपने माता-पिता बारै कोई नकारात्मक सोच नेईं रखदी, कीजे में जाननी आं जे उ'नेंगी मेरे शा होर मते भरोसे दी लोड़ ऐ। रोशनी, केह् वजह ऐ जे जिसलै तुसें एह् सोआल पुट्टेआ तां मतियां ताड़ियां बज्जियां? तुसें बड़ी चतुराई कन्नै एह् सोआल टीचरें ते माता-पिता लेई पुच्छेआ ऐ, ना कि स्टूडेंट्स लेई। मिगी लग्गा 'रदा ऐ जे तुस चांह्दियां ओ जे अज्ज में इत्थुआं पेरेंट्स ते शिक्षकें गी किश ऐसा आखी जां जिसदा तुसें गी लाह् हासल होऐ। एह्दा एह् मतलब ऐ जे तुं'दे पर प्रैशर ऐ टीचर्स ते पेरेंट्स दा। इत्थै तुं'दे लेई एह् थत्थोबत्थी ऐ जे तुस अपने लेई किश करो जां उं'दे लेई। थुआढ़ी एह् चिंता में मसूस करा 'रना। में सभनें शा पैह्लें माता-पिता ते टीचरें गी एह् जरूर आखना चाह्ङ जे तुस अपने सुखने, मनै दियें गल्लें, अपनियें आसें-मेदें गी बच्चें पर निं थोपो। दूई भेठा टीचर बच्चें गी आखदे न जे तुस इ'यां नेईं उ'आं करो, साढ़े स्कूल दी ते एह् रिवायत ऐ। इस चाल्ली बच्चे गी इक आपूं चें दे बरोध, टकराव ते थत्थोबत्थी आह्ली स्थिति चा लंघना पौंदा ऐ, जेह्ड़ी चिंता आह्ली गल्ल ऐ। इस्सै करी पराने जमाने च टीचर दा बच्चे दे परिवार कन्नै राबता होंदा हा। माता-पिता गी बच्चे दे स्कूल च स्थिति दा पता निं होंदा। टीचर अपना सिलेबस मकाने गी तरजीह् दिंदा ऐ। बच्चे दा मन कुतै होर गै होंदा ऐ। इसलेई माता-पिता होन जां फ्ही शिक्षक जां स्कूल दा वातावरण, बच्चे दी शक्ति, उसदियें हद्दें, उसदी रुचि, उसदी प्रवृत्ति, उसदी अपेक्षाएं ते आकांक्षाएं गी बरीकी कन्नै समझने दा जतन निं करदे। उसगी बगैर जाने ते समझे अपने स्हाबै धिक्का मारने आं तां बच्चा कुतै ना कुतै लड़खड़ाई जंदा ऐ। इस करी में रोशनी दे जरिए सभनें पेरेंट्स ते टीचर्स गी आखना चाह्ङ जे तुस अपने मनै दियें आसें-मेदें मुजब अपने गै बच्चें पर बोझ बनने थमां बचो। हर माता-पिता गी एह् मन्नना होग जे हरेक बच्चे दी अपनी स्ट्रैंथ होंदी ऐ। बच्चा तुं'दी तरक्की च स्हेई बैठा जां नेईं, उ'आं परमात्मा ने उसगी कुसै ना कुसै चाल्ली दी खास ताकत कन्नै भेजे दा होंदा ऐ। तुस जेकर उसदी समर्थ गी पछानी निं पांदे, तां एह् तुं'दी कमजोरी ऐ। इस चाल्ली इक चाल्ली दा छिंडा इत्थुआं गै बनी जंदा ऐ। में बच्चे थमां एह् चाह्ङ जे ओह् तनो-तनी दे बश्कार बी, में निं आखङ जे तुस माता-पिता जां टीचरें दी नेईं सुनो। एह् गल्ल ते म्हेशा ठीक निं होई सकदी। उ'नेंगी समझना ते लोड़चदा। उ'आं असेंगी उ'नें चीजें गी स्वीकार करना ऐ जेह्ड़ियां साढ़े अंदर सैह्ज ढंगै कन्नै मौजूद न। तुस दिखदे होगे जे धरत बी बेजान गै लगदी ऐ, कदें इक बीऽ राह्ने पर किश नेईं निकलदा, उ'आं दूआ कोई बीऽ लाचै तां बड़ा जनेहा रुक्ख बी बनी जंदा ऐ। दोश धरतै दा निं होंदा, एह् गल्ल ऐ जे केह्ड़ा बीऽ उत्थै राहेआ जंदा ऐ। तुसें गी पता होंदा ऐ जे ओह् केह् ऐ जेह्ड़ा तुं'दे मनै गी जचदा ऐ। जेह्दे लेई तुस अपने आप गै उस बत्ता पर दूर अग्गें उठी जंदे ओ। इस चाल्ली दे जतन च तुस बगैर बोझ मसूस कीते दूर पुज्जी सकदे ओ। शुरू-शुरू च होई सकदा ऐ जे किश अड़चनां होन, उ'आं खीर तुस ऐसा मुकाम हासल करी लैगे जेह्दे पर लोक तुं'दे पर मान करन। नमस्कार प्रधानमंत्री जी, मेरा नांऽ वैभव कनौजिया ऐ। अ'ऊं 10वीं क्लास दा विद्यार्थी आं। अ'ऊं केंद्रीय विद्यालय जनकपुरी च पढ़ना ऐ। मेरा सोआल ऐ, जिसलै साढ़े कोल बड़े बैकलाग न, तां कि'यां प्रेरित होइयै सफल होचै? धन्नबाद महोदय। नमस्कार आदरजोग प्रधानमंत्री जी, मेरा नांऽ कोमल शर्मा ऐ। अ'ऊं राजकीय बालिका उच्च विद्यालय पकरू जयपुर दी 12वीं क्लास दी छात्रा आं। मेरा सोआल ऐ, मेरे इक सैहपाठी दा इक पेपर शैल नेईं होए दा ऐ, तां अ'ऊं कि'यां उसी दिलासा देआं? नमस्कार सर, मेरा नांऽ एरन एबन ऐ। में एमईएस इंडियन स्कूल कटक च 10वीं क्लास दा छात्र आं। मेरे सोआल न, कुसै कम्म गी टालने शा अपने आप गी कि'यां रोकचै? मतेहानै दे डर ते त्यारी दी कमी शा कि'यां बचेआ जा? कोई एह् सोचदा होऐ कि मोटिवेशन दा कोई इंजैक्शन थ्होंदा होऐ तां ओह् इंजैक्शन अस लोआई लैचै ते फ्ही मोटिवेशन मिली जंदी ऐ। कुसै गी लगदा ऐ कि एह् फार्मूला थ्होई जाग तां फ्ही मोटिवेशन दी कोई कमी निं रौह्ग। अ'ऊं समझना एह् बड़ी बड्डी गलती ऐ। लेकिन पैह्लै अपने आप दा आकलन करचै कि तुस केह्ड़ी गल्लै कारण डीमोटिवेट होई जंदे ओ। तुसें गी पता चलग, तुस इक दिन दिखगे, हफ्ता दिखगे, म्हीना दिखगे, तां तुस समझी सकगे जेकर इ'यां होंदा ऐ तां अ'ऊं किश निं करी सकदा। एह् मेरे आस्तै मुश्कल ऐ। तां अपने आप गी पंछानना, ओह्दे च बी ओह् केह्ड़ियां गल्लां न जेह्ड़ियां मिगी हताश करी दिंदियां न, नराश करी दिंदियां न। इक बारी उ'नेंगी जानी लैओ ते उसी इक नंबर बाक्स च पाई ओड़ो। ठीक ऐ? फ्ही तुस कोशश करो जे ओह् केह्ड़ियां चीजां न जेह्ड़ियां तुसेंगी असानी कन्नै मोटिवेट करदियां न। जेह्ड़ियां गल्लां असानी कन्नै मोटिवेट करदियां न, तां उ'नेंगी तुस पछानो। मन्नी लैओ, तुसें इक बड़ा शैल गाना सुनेआ। ओह्दा संगीत गै निं, ओह्दे अक्खरें च बी किश चीजां ऐसियां न जि'नेंगी दिक्खियै लगदा ऐ जे सोचने दा तरीका एह् बी होई सकदा ऐ। तुसें दिक्खेआ होना, अचानक नमें सिरेआ सोचना शुरू करी दिंदे। कुसै तुसेंगी सनाया जां नेईं सनाया, लेकिन तुसें अपने आप गी त्यार कीता हा कि ओह् केह्ड़ियां चीजां न जेह्ड़ियां तुसेंगी मोटिवेट करदियां न। उ'नेंगी तुसें पकड़ी लैता तां थुआढ़ा मान करग जे एह् मेरे आस्तै बड़े कम्म दी चीज ऐ। इस आस्तै अ'ऊं चाह्न्नां जे तुस अपने बारे च जरूर एनालिसिस करदे र'वो। उस च कुसै होर दी मदद दे चक्कर च नेईं र'वो। बार-बार कुसै गी जाइयै एह् निं आखो जे मेरा मन नेईं ऐ, मिगी मजा नेईं औंदा ऐ। फ्ही थुआढ़े अंदर इक ऐसी सोच पैदा होनी, हर बारी तुस कुसै दा स्हारा चाह्गे। फ्ही थुआढ़ा मन करना कि मम्मी मेरे कोल बैठै, मिगी लाड-प्यार करै, प्रेरित करै, लालन-पालन करै। इक आस्था पैदा होई जानी। इसलेई कदें बी उ'नें चीजें आह्ली बक्खी स्हारा लैने दी कोशश निं करो। जिंदगी च मुसीबतां, निराशा, हताशा आई, में उ'नेंगी आपूं जी लैना। में उं'दा आपूं मकाबला करगा ते मेरी निराशा, उदासी गी आपूं गै खत्म करगा। में उ'नेंगी कबरी च दब्बी लैगा। एह् यकीन करो, अपने अंदर पैदा करो। दुआ ऐ, अस केह्ड़ी चीजें गी ऑब्जर्व करने आं। किश चीजें गी ऑब्जर्व करने कन्नै बी असेंगी बड़ी प्रेरणा थ्होंदी ऐ। मन्नी लैओ कि अपने गै घर इक 2-3 साल दा बच्चा ऐ, उसी किश लैना ऐ, लेकिन ओह्दे आस्तै बड़ा औखा ऐ। तुस दूरा दिखदे र'वो कि ओह् डिग्गी पौग, पुज्जी निं सकग, थक्की जाग, थोह्ड़े चिर चलने बाद फ्ही औग, परतियै कोशश करग। मतलब तुसें गी ओह् सखा करदा ऐ कि ठीक ऐ, मेरे आस्तै मुश्कल ऐ, लेकिन में अपनी कोशश निं छोड़नी ऐ। एह् मोटिवेशन केह् कुसै स्कूल पढ़ाई ऐ केह्? उस 2 साल दे बच्चे गी केह् प्रधानमंत्री गेदा हा आखने गी? कुसै प्रधानमंत्री ने समझाया हा केह्? "खड़ोई जा बच्चेआ, दौड़", आखने गेदा हा केह्? जी नेईं। भगवान ने इक अंदरूनी शक्ति साढ़े सारे अंदर दित्ती दी ऐ, जेह्ड़ी असेंगी किश ना किश करने आस्तै प्रेरणा स्रोत बनदी ऐ। निक्के बच्चे च बी होंदा ऐ। असें कदें बी इ'नें चीजें गी ऑब्जर्व कीता ऐ? तुसें दिक्खेआ होना कि केईं दिव्यांग अपनी कोई हुलचुल करदा ऐ, उसने अपने तरीके तुप्पी लैते न। असें बरीकी कन्नै ऑब्जर्व कीता ऐ कि दिक्खो भाई, भगवान ने ओह्दे अंदर किन्नियां शरीरक कमियां न, लेकिन उसने हार निं मन्नी। उसने अपनी कमियें गी गै अपनी ताकत बनाई लैना। ओह् ताकत अपने आप गी तां दौड़ांदी ऐ, ओह् ताकत ऑब्जर्व करने आह्ले गी बी बड़ी प्रेरित करदी ऐ। अस कोशश करगे, साढ़े चपासै जेह्ड़ियां चीजां न, उ'नेंगी अस उस रूप च ऑब्जर्व करचै, ओह्दी कमियें गी ऑब्जर्व करचै, उ'नें कमियें गी कि'यां हराया, उ'नें कमियें गी कि'यां हरांदा ऐ, उस प्रक्रिया गी बरीकी कन्नै दिक्खो। तुस फ्ही अपने आप गी ओह्दे कन्नै जोड़ी सकदे ओ। केह् हा, जेकर ऐसा होंदा तां में बी करी सकदा। मिगी हत्थ पैर सब किश ठीक ठाक दित्ते न, मेरे च किश कमी नेईं, में की चुप्प बैठे दा? तुस आपूं दौड़न लगी पौगे ओ। होर इक आस्तै मिगी लगदा ऐ कि दूआ इक विशे ऐ, क्या कदें कोई अपने आप दा पेपर लैंदा ऐ के? कदें तुस अपने बी पेपर लाओ, कोई थुआढ़े पेपर की लै? जि'यां मेरी कताब ऐ एग्जाम वारियर्स, में ओह्दे च इक डेटा पेज लिखे दा ऐ कि तुस कदें पेपर गी इक चिट्ठी लिखो, "हे डियर एग्जाम, तुस अपने आप गी केह् समझदे ओ? में एह् सारी त्यारी कीती दी ऐ, में एह् मेह्नत कीती दी ऐ, में इन्नी कोशश कीती ऐ, में एह् पढ़े दा ऐ, में एह् लिखे दा ऐ, में इन्नियां कापियां भरी दियां न, में अपने गुरुएं कन्नै इन्ना चिर बैठे दा आं, में मम्मी कन्नै समां गुजारे दा ऐ, में बक्ख-बक्ख साधनें थमां इन्ना किश सिक्खियै आए दा आं। तुस कु'न होंदे ओ मेरा मकाबला करने आह्ले? तुस कु'न होंदे ओ मेरा एग्जाम लैने आह्ले? में थुआढ़ा एग्जाम लैने आह्ला आं। दिक्खना, तुस मिगी कि'यां थल्लै डगांदे ओ, में तुसें गी थल्लै डगाइयै दस्सगा।" कदें ते करो, कदें तुसें गी लगदा ऐ, में जेह्ड़ा सोचदा आं, क्या एह् स्हेई ऐ जां गलत? तुस ऐसा करो, इक बारी रीप्ले करने दी आदत बनाओ। रीप्ले करने दी आदत बनागे तां तुसें गी इक नमीं सोच मिलग। जि'यां क्लास च कोई सिक्खियै जाग, थुआढ़े त्रै-चार दोस्त न, बैठे दे न। अज्ज जेह्ड़ा सिक्खेआ ऐ, ओह् अपने त्रै दोस्तें गी सखाओ ते अग्गें ओह् त्रै-त्रै गी सखान। यानी जि'नें जिन्ना सिक्खे दा होग, तां ओह् उन्ना गै सखाग। ते हर इक गी चेता औग, "दिक्ख जरा, उसने एह् चीज सिक्खी दी ऐ, मेरे कोला छुड़की दी ही। उसने इस गल्लै गी पकड़े दा हा, मेरे शा छुड़की गेदी ही।" चारे लोक जिसलै रीप्ले करङन इस गल्ल गी, तां आपूं तुस करगे। कताब नेईं ऐ, किश नेईं ऐ, सुने दा ऐ। तुस दिखगे, ओह् थुआढ़ा अपना बनी जाग। तुस चीजें गी, तुसें दिक्खेआ होना, कदें कुतै कोई घटना घटी होऐ, बड़े राजनीतिक लीडरें गी बी टीवी आह्ले खड़ोई जंदे न डंडा लेइयै। तुसें दिक्खेआ होना, ओह् अग्गें पिच्छें होई जंदे न। किश लोकें गी पिच्छुआं सनाना पौंदा ऐ, तुसें दिक्खेआ होना। लेकिन इक ग्रां दी जनानी ऐ, ओह्दा एक्सीडेंट होए दा ऐ ते टीवी आह्ला उत्थै पुज्जी गेदा ऐ। उसी बचारी गी टीवी केह् ऐ पता बी नेईं ऐ। उसी किश पुच्छी लेआ तां ओह् बड़े आत्मविश्वास कन्नै सारा वर्णन करी दिंदी ऐ, कि'यां होआ, केह् होआ बगैरा। हर चीज गी स्हेई सनाई ओड़दी ऐ, की जे उसने जेह्ड़ा किश अनुभव कीता, उसी ओह् आत्मसात करी लैता। ओह्दे कन्न उसी बड़ा सौखा रीप्ले करी ओड़दे न। ते इसलेई अ'ऊं मन्नना कि तुस अपने आप गी खु'ल्ले मनै कन्नै इ'नें चीजें कन्नै जोड़गे, तां कदें बी निराशा थुआढ़े दरोआजे पर दस्तक नेईं देग। माननीय प्रधानमंत्री जी, नमस्कार। मेरा नांऽ यादा अनिशा ऐ। में गवर्नमेंट जूनियर कालेज नवरंजा च 12वीं कक्षा च पढ़ा करनी आं। में खम्मम जिले तेलंगाना थमां आं। सर, मेरा सोआल एह् ऐ जे जेल्लै शिक्षक असेंगी पढ़ांदे न, तां ते अस समझी जन्ने आं, पर किश चिरें परैंत जां किश दिनें परैंत अस भुल्ली जन्ने आं। मेहरबानी करियै इस बारे च मेरी मदद करो। धन्नवाद, सर। शायद हर विद्यार्थी दे दमाग च एह् विशे कदें ना कदें इक समस्या बनियै खड़ोई गै जंदा ऐ। हर इक गी लगदा ऐ जे मिगी याद नेईं रौंह्दा ऐ, एह् में भुल्ली गेआ आं। पर जे तुस दिखगे ओ, इवन एग्जाम दे टाइम पर चानचक्क अनेहियां चीजां तुं'दियां निकलङन। शायद हर विद्यार्थी दे दमाग च एह् विशे कदें ना कदें इक समस्या बनियै खड़ोई गै जंदा ऐ। हर इक गी लगदा ऐ जे मिगी याद नेईं रौंह्दा ऐ, एह् में भुल्ली गेआ आं। पर जे तुस दिखगे ओ, इवन एग्जाम दे टाइम पर चानचक्क अनेहियां चीजां तुं'दियां निकलन लगङन। तुस कदें एग्जाम दे बाह्र आवा दे ओ, पिछले हफ्ते भर च इस विशे गी छूह्ता गै नेईं हा, चानचक्क क्वेश्चन I गेआ, पर मेरा जवाब बड़ा शैल होई गेआ। मतलब, कुतै स्टोर हा, तुं'दा बी ध्यान नेईं हा, पर कुतै स्टोर हा, की जे जेल्लै भरा करदे हे, उसलै दरवाजे खु'ल्ले हे, कब्बड़ खु'ल्ले दा हा, इस करी ओह् गेआ। जे कब्बड़ बंद होंदा, किन्ना गै तुं'दे किश नेईं जंदा। ते इस करी कदें-कदें ध्यान शब्द अनेहा ऐ जे लोक इसी योगा, मैडिटेशन, हिमालय, रिशी मुनि उत्थै जोड़ी दिंदे न। मेरा बड़ा सिंपल जनेहा मत ऐ। ध्यान दा मतलब केह् ऐ? जे तुस इद्धर आए, पर हुनै तुस सोचदे होगे कि मम्मी घर बैठी दी टीवी दिक्खा करदी होग, ओह् तुपदी होग में किस नुक्करा बैठे दा आं। मतलब, तुस इत्थै नेईं ओ, तुस घर च ओ। तुं'दे दमाकै च इ'यै ऐ जे मम्मी टीवी दिक्खा करदी होग जां नेईं दिक्खा करदी होग, में इत्थै बैठे दा आं, उ'नेंगी लब्भेआ होग जां नेईं लब्भेआ होग। तुं'दा ध्यान इद्धर होना चाहिदा, पर तुं'दा ध्यान उद्धर ऐ। मतलब, तुस बेध्याने ओ। जे तुस इद्धर ओ, तां तुस ध्यान च ओ। जे तुस उत्थै ओ, तां तुस बेध्याने ओ। तां इस करी ध्यान गी इन्नी सरलता कन्नै स्वीकार करो, तुस इन्नी सरलता कन्नै, ते एह् कोई बड़ी बड्डी साइंस ऐ ते कोई बड़ा बड्डा नक्क फड़ियै हिमालय च जाइयै बौह्ना पौंदा ऐ, इ'यां नेईं ऐ। एह् बड़ा सखल्ला ऐ। तुस उस खिनै गी जीने दी कोशिश करो। जे उस खिनै गी तुस जी भरियै जींदे ओ, तां तुं'दी शक्ति बनी जंदा ऐ। बड़े हारे लोक तुसें दिक्खे होङन, सवेरे चाह् पींदे रौंह्दे होङन, अखबार पढ़दे होङन, परिवार दे लोक आखदे होङन, "पानी गर्म होई गेआ, चलो न्हाने गी, चलो।" "नेईं, नेईं, नेईं, में अखबार पढ़ना ऐ।" फ्ही आखङन, "नेईं, नेईं, नाश्ता गर्म ऐ, ठंडा होई जाग।" फ्ही बी आखङन, "नेईं, नेईं, मिगी अखबार पढ़ना ऐ।" कदें उ'नें माताएं गी में आखना जे ओह् नेहियां परेशानियां करदे ना, उ'नेंगी सं'ञा पुच्छना कि अज्ज अखबार च केह् पढ़ेआ हा। में 99% लोक दस्सना, ओह् नेईं दस्सी सकङन जे अखबार दी हैडलाइन केह् ही। क्यों? ना ओह् जागदा ऐ, ना ओह् उस खिनै गी जिया करदा ऐ जे ओह् आदतन बरके पलटा करदा ऐ। अक्खां दिक्खा करदियां न, चीजां पढ़ोआ करदियां न, किश बी रजिस्टर नेईं होआ करदा। ते जे रजिस्टर नेईं होआ करदा, तां मैमोरी चिप च जंदा नेईं ऐ। इस करी तुं'दे आस्तै पैह्लै जरूरत एह् ऐ, तुस जो बी करो, उसी उस वर्तमान गी, ते मेरा हुनै बी मत ऐ जे परमात्मा दी इस सृष्टि गी सभनें शा बड्डी सौगात ऐ। मी कोई पुच्छग तां में गलागा, ओह् सौगात वर्तमान ऐ। जेह्ड़ा इस वर्तमान गी जानी जंदा ऐ, जेह्ड़ा इस वर्तमान गी जीने च समर्थ होंदा ऐ, जो इस वर्तमान गी आत्मसात करने च समर्थ होई जंदा ऐ, उसदे आस्तै भविक्ख आस्तै कदें बी सोआलिया नशान नेईं होंदा ऐ। हून मैमोरी दा बी इ'यै वजह ऐ जे अस उस खिनै गी नेईं जींदे आं ते ओह्दे कारण अस उसी मुहाई ओड़ने आं। दूआ, मैमोरी दा जीवन कन्नै सरबंध होंदा ऐ। सिर्फ एग्जाम ऐ, एह् सोचगे ओ, फ्ही ते तुस उसदी कीमत गै निं समझी सकदे, ओह्दा मुल्ल गै निं समझदे। अगर तुं'दे कुसै दोस्तै दा जन्मदिन तुसेंगी चेता रेहा ते तुसें जन्मदिन पर तुसें उसी फोन कीता, तुं'दी तां ओह् मैमोरी ही जेह्दे करियै तुसेंगी ओह् जन्मदिन चेता रेहा। लेकिन ओह् मैमोरी तुं'दे जीवन दे विस्तार दा कारण बनी जंदी ऐ। जेल्लै उस दोस्त गी टैलीफोन जंदा ऐ, उसी होंदा ऐ, "वाह, उसी मेरा जन्मदिन इन्ना चेता हा, मतलब मेरे जीवन दी अहमियत ओह्दे जीवन च ऐ।" ओह् जीवन भर तुं'दा बनी जंदा ऐ। कारण केह् हा? ओह् इक मैमोरी। मैमोरी जीवन दे विस्तार दा इक बड़ा बड्डा कैटालिटिक एजेंट ऐ ते इस करी अस साढ़ी स्मृति गी मतेहान दे सोआल जवाब तोड़ी सीमत नेईं करचै। तुस उसदा विस्तार करदे चलो। जिन्ना विस्तार करगे ओ, चीजां अपने आप उन्ना जुड़दियां जाङन। दूआ, तुस कदें दो भांडे लाओ, दो भांडे च पानी भरो, पानी भरियै ओह्दे च इक कॉइन रक्खो, दौनें च। पानी शुद्ध ऐ, स्वच्छ ऐ, दौनें च इक जनेहा पानी ऐ, दौनें इक्कै चाल्ली दे भांडे न, दौनें च कॉइन ऐ। ते तुस उसी दिक्खो, पर इक भांडा हिल्ला करदा ऐ, पानी इद्धर-उद्धर होआ करदा ऐ, बिच कॉइन ऐ, दूआ स्थिर ऐ। तुस दिखगे ओ कि जेह्ड़ा स्थिर भांडे आह्ला कॉइन ऐ, ओह् तुसेंगी परफेक्ट लभदा ऐ। होई सकदा ऐ ओह्दे पर लिखी दी चीज बी लब्भी जा, ते जेह्ड़ा पानी हिल्ला करदा ऐ, उत्थै बी उ'ऐ कॉइन ऐ, उ'ऐ साइज ऐ, उन्ना गै डूंह्गा ऐ, पर लभदा नेईं। की? पानी हिल्ला करदा ऐ, भांडा हिल्ला करदा ऐ। जे मन बी इ'यां डोलदा र'वै ते अस सोचचै जे ओह्दे च कॉइन मिगी लब्भी जाग। तुसें दिक्खेआ होग, एग्जाम च तुं'दी समस्या एह् होंदी ऐ जे दिक्खो, एह् कन्नै आह्ला ते उप्पर दिखदा गै नेईं, लिखदा गै जा करदा ऐ। हून में पिच्छें रेही जांग। यानी दमाग ओह्दे च गै लग्गे दा ऐ। तुं'दा दमाग इन्नी हिल-डुल करा करदा ऐ जे अंदर जो मैमरी कॉइन ऐ ना, उसी ओह् लभदा गै नेईं। इक बारी मनै गी स्थिर करी लैओ। मनै गी स्थिर करने च जे दिक्कत ऐ तां डीप ब्रीदिंग करी लैओ। त्रै-चार बारी डूंह्गे-डूंह्गे साह् लाओ, इकदम छाती अग्गें कड्ढियै, अक्खीं मीटियै किश पल बैठो। मन दे स्थिर होंदे गै ओह् कॉइन जि'यां लब्भन लगदा ऐ, उस्सै चाल्ली तुं'दी मैमरी दे बिच पेई दी चीज बी उब्भरियै सामनै लब्भन लगदी ऐ। ते इस करी ईश्वर ने जिसदी मैमरी मती ऐ, उसी कोई मती ताकत दित्ती दी ऐ, ऐसी गल्ल नेईं ऐ जी। असें सभनें गी जेह्ड़ा इंटरनल प्रोडक्ट जेह्ड़ा ऐ ना जी, ओह् परमात्मा ने बड़े ध्यान कन्नै बनाए दा ऐ। अस कुसी घटाने आं, कुसी बधाने आं, ओह्दे पर निर्भर करदा ऐ। तां तुस इसी बड़ी असानी कन्नै करी सकदे ओ। तुं'दे बिच्चा जेह्ड़े पराने शास्त्रें गी जानदे होङन, यूट्यूब पर किश चीजां उपलब्ध होंदियां न। केईं शतावधानी लोक होंदे न, उ'नेंगी इक्कै बारी गै 100 चीजां चेता होंदियां न। साढ़े मुल्खा च कदें इ'नें चीजें दा बड़ा प्रचलन होंदा हा ते इसी ट्रेन करी सकने आं, अपने मनै गी बी ट्रेन करी सकने आं। पर अज्ज तुस परीक्षा च जा करदे ओ, इस करी में उस बक्खी तुसेंगी नेईं लेई जांग। पर में आखना, मन स्थिर रक्खो। तुं'दे कोल जेह्ड़ी चीजां पेदियां न, ओह् अपने आप आना शुरू होई जाङन। तुसें गी ओह् लब्भना शुरू होई जाङन। तुसें गी ओह् स्मरण होन लगङन ते उ'ऐ गै बहुत बड्डी ताकत बनी जाग। माननीय प्रधानमंत्री जी, नमस्कार। मैं श्वेता कुमारी, केंद्रीय विद्यालय उत्तराखंड दी 10वीं दी छात्रा आं। मैं तुसें गी एह् सोआल करना चाह्न्नी आं, मेरी पढ़ाई च प्रगति रातीं मती होंदी ऐ, पर सारे मिगी दिनें च पढ़ने गी आखदे न। मैं केह् करां? धन्नबाद। एह् गल्ल स्हेई ऐ जे हर कोई चांह्दा ऐ जे ओह्दे वक्त दा सदुपयोग होऐ। जिस कम्म आस्तै वक्त रक्खेआ गेदा ऐ, ओह्दा उन्ना गै उसी फायदा होऐ। ते एह् चंगी सोच ऐ। ते एह् जरूरी सोच बी ऐ जे असेंगी म्हेशा जागृत रूपै कन्नै कोशश करनी लोड़चदी जे कि जो में वक्त ला करना, में जो वक्त खपा करना, ओह्दा मिगी आउटकम थ्होंदा ऐ जां नेईं थ्होंदा। आउटपुट ते लब्भग, आउटकम नेईं लब्भग। इस करी पैह्लें ते अपने च एह् आदत पानी चाहिदी जे में जिन्ना इन्वेस्ट कीता, उन्नी मिगी प्राप्ति होई जां नेईं, ते एह्दा स्हाब-कताब अस लाई सकने आं। ते एह् आदत असेंगी पानी चाहिदी जे में अज्ज मैथमेटिक आस्तै 1 घैंटा लाया ऐ, तां मिगी 1 घैंटे च जो मिगी करना हा, ओह् में करी सकेआ जां नेईं करी सकेआ। ओह्दे च जो सोआल मिगी मुश्कल लगदे हे, ओह् मिगी आसान होए जां नेईं। मतलब, मेरा इनपुट इंप्रूव होआ करदा ऐ। असेंगी एह् एनालिसिस करने दी आदत पानी चाहिदी। बड़े घट्ट लोकें गी एनालिसिस करने दी आदत होंदी ऐ। ओह् इक दे बाद इक पूरा करदे गै जंदे न, करदे गै जंदे न, ते बाद च पता गै निं रौंह्दा जे जो जरा मता ध्यान देने दी लोड़ ही और उसी मता ध्यान देने दी लोड़ नेईं ही। कदें-कदें केह् होंदा ऐ, साढ़े अपने टाइम टेबल च जो सभनें शा आसान ऐ, सभनें शा चंगा लगदा ऐ, अस घूमी फिरियै फ्ही ओह्दे च गै बड़ी जन्ने आं। मन करदा ऐ, "एह् चलो, इसी गै करी लैन्ने आं," की नंद औंदा ऐ। पर ओह्दे कारण जेह्ड़ा घट्ट पसंद ऐ, थोह्ड़ा मुश्कल ऐ, ओह्दे थमां बचने दी कोशश करने आं। तुसें दिक्खेआ होग, साढ़ी जेह्ड़ी बाडी ऐ, एह् लफ्ज मेरा चंगा नेईं ऐ, पर आसानी आस्तै दस्सी दिन्ना, कदें-कदें लगदा ऐ जे साढ़ी बाडी चीटर ऐ। तुस तैऽ करदे ओ, "में इ'यां बौह्ना ऐ," तुसें गी पता गै निं चलदा, तुस इ'यां होई जंदे ओ, पता गै निं होंदा जे बाडी चीटिंग करदा ऐ। तुसें मन च तैऽ कीता जे मिगी इ'यां बौह्ना ऐ, पर थोह्ड़ी देर च तुस ढिल्ले होई जंदे ओ, हत्थ पैर, मतलब जो ओरिजिनल सुभाऽ ऐ बाडी, ओह्दे च ढली जंदी ऐ। फ्ही जागियै सिद्धे होई जंदे ओ, फ्ही उ'यां गै होई जंदे ओ। मतलब जि'यां बाडी चीटर ऐ ना, मन बी उस्सै चाल्ली चीटिंग करदा ऐ। ते इस करी असेंगी इस चीटिंग कोला बचना चाहिदा। साढ़ा मन साढ़ा चीटर निं बनना चाहिदा। ओह् कि'यां बनी जंदा ऐ जे जो चीज मन गी पसंद ऐ, अस उसी बक्खी चाली पौने आं। असेंगी जो जरूरी ऐ, महात्मा गांधी जी श्रेय ते प्रेय दी गल्ल करदे हे। जो चीज श्रेयस्कर ऐ ते जो चीज प्रिय ऐ, माह्नू श्रेयस्कर दे बजाए प्रिय बक्खी चली जंदा ऐ। जो श्रेयस्कर ऐ, ओह्दे कन्नै असेंगी चंबड़ियै रौह्ना चाहिदा। एह् अत्त गै जरूरी होंदा ऐ। ते उस्सै बक्खी जे मन चीटिंग करदा ऐ, उत्थै लेई जंदा ऐ, उसी खिच्चियै लेई आओ ते तुं'दी प्रोडक्टिविटी, तुं'दा आउटकम बधग ते ओह्दे आस्तै कोशश करनी चाहिदी। दूआ, में एह् सोचना जे में रातीं पढ़ां तां चंगा होंदा ऐ। कोई आखदा ऐ में बडलै पढ़ां तां चंगा होंदा ऐ। कोई आखै जे रुट्टी खाइयै पढ़ां तां चंगा होंदा ऐ। कोई आखदा ऐ भुक्खा रेहियै पढ़ां। एह् हर इक दी अपनी-अपनी प्रकृति होंदी ऐ। तुस ऑब्जर्व करो अपने आपै गी, किस चीज च तुस कंफर्टेबल ओ। असली चीज ऐ तुस कंफर्टेबल होने चाहिदे। जे तुस कंफर्ट नेईं ओ उस परिशद कन्नै, बौह्ने कन्नै, खड़ोने कन्नै, तां शायद तुस, किश लोक इ'यां होंदे न जे इक्कै चाल्ली दी जगह होग तां उसी नींदर औग। मिगी याद ऐ, बड़े पैह्लें में इक मूवी दिक्खी ही। उस मूवी च इक द्रिश्य औंदा ऐ, कोई बंदा अपनी झुग्गी झोंपड़ी च अपनी जिंदगी गजारदा ऐ। फ्ही चानचक्क इक शैल जगह रौह्न जंदा ऐ। उसी नसीब आंदा ऐ, पर नींदर निं आवा करदी। हून नींदर की निं आवा करदी? फ्ही ओह् अपना दमाग लांदा ऐ ते तां ओह् जंदा ऐ रेलवे स्टेशन पर ते रेल दी जो आवाज खटापुट्टी ओह् रिकार्ड करदा ऐ। तां घर पुज्जियै ओह् टेप रिकार्ड चलांदा ऐ ते उसी नींदर औंदी ऐ। उसदा ओह् कंफर्ट होई जंदा ऐ। उसी हून हर कोई आखै जे ट्रेन दी आवाज औग तां तुगी नींदर औग, हर इक आस्तै जरूरी नेईं होंदा। उसी ओह् कंफर्ट लग्गा। में समझना जे असेंगी बी पता होना चाहिदा जे एह्दा प्रैशर बिल्कुल बी निं रक्खो। जिस चीज तुसेंगी नंद औंदा ऐ, तुसेंगी घट्ट कोला घट्ट ओह्दे आस्तै अपने आप गी एडजस्ट करना पौंदा ऐ। ओह् रस्ता छोड़ने दी लोड़ नेईं ऐ। लेकिन उस कंफर्ट अवस्था च बी तुं'दा कम्म ऐ तुं'दी पढ़ाई, तुं'दा कम्म ऐ मैक्सिमम आउटकम, ओह्दे थमां बिंद बी हटना नेईं ऐ। ते में दिक्खेआ ऐ लोक कि'यां कम्म करदे न। कदें-कदें सुनने च ते शैल लगदा ऐ, फलाना आदमी 12 घैंटे कम्म करदा ऐ, 14 घैंटे कम्म करदा ऐ, 18 घैंटे कम्म करदा ऐ। सुनना चंगा लगदा ऐ, पर एक्चुअली 18 घैंटे कम्म करना केह् होंदा ऐ? मेरे जीवन च इक बड़ा बड्डा लैसन ऐ। में जेल्लै गुजरात च हा, तां केका शास्त्री जी करियै इक बड़े बड्डे विद्वान हे। आपूं ते चौथी-पंजमीं धोड़ी पढ़े दे हे, पर अनेकां ग्रंथ लिखे दे हे उ'नें, दर्जनें ग्रंथ लिखे दे हे ते ओह् पद्म सम्मान कन्नै बी सम्मानित हे। ओह् जिंदा रेह् 103 ब'रे। ते जेल्लै में उत्थै हा, तां में उं'दी शताब्दी दा उं'दा सरकारी कार्यक्रम तय कीता। मेरा उं'दे कन्नै बड़ा नजदीकी सरबंध हा, बड़ा प्यार रौंह्दा हा उं'दा मेरे पर। पर बड़े साल पैह्ले, तां ते में मुक्खमंत्री बी नेईं हा, इक बारी कार्यक्रम बनाया जे उ'नेंगी लेइयै राजस्थान दे तीर्थ आह्ली थाह्रें में उ'नेंगी दर्शन आस्तै लेइयै जांग। तां में उ'नेंगी लेइयै चलेआ। इक व्हीकल च हे अस लोक। में दिखदा हा जे उं'दे कोल बड़ा घट्ट लगेज हा, ओह्दे च बी अद्धा लगेज उं'दी लिखने-पढ़ने दी चीजां हियां। कुतै रेलवे दा क्रासिंग औंदा हा तां बंद होई जंदा हा, फ्ही रुकी जंदा हा, जाना पौंदा हा। जिन्नी देर ट्रेन लंघदी नेईं ही, दरवाजा खु'लदा नेईं हा, अग्गें बधदे नेईं हे। हून उस बेल्लै अस केह् करने आं? अस जां ते थल्लै उतरियै बिंद टैह्लगे, जां कोई चने बेचदा होग तां लेइयै खागे। में दिखदा हा, जेल्लै खड़ोई गेई गड्डी, ओह् अपने कागज कढदे हे ते इकदम लिखना शुरू करी दिंदे हे। उसलै में समझना, उं'दी उमर 80 धोड़ी ते पुज्जी गेदी ही। यानी वक्त दा कैसा उपयोग करना, आउटकम कुसी आखदे? में इन्नी बरीकी कन्नै उ'नेंगी दिक्खा करदा हा। शायद तीर्थ यात्रा दे बेल्लै रिलैक्स रौह्ना, घूमना-फिरना, गल्लां, सारा इक पासै, पर अपना कम्म करदे गै रौह्ना, कुसै बी हालत च करदे गै रौह्ना, में समझना बड़ा गै जरूरी होंदा ऐ। जीवन च एह्दे कन्नै बड़ा किश थ्होंदा ऐ। आदरजोग प्रधानमंत्री जी, नमस्कार। में एरिका जॉर्ज, एपीएस उधमपुर, जम्मू कश्मीर दी 9मीं कक्षा थमां। सर, जेह्ड़ा सोआल में पुच्छना चाह्न्नी आं जे अजकल मता कंपीटिशन ऐ, खासकर पढ़ाई दे खेतर च, साढ़े इंडिया ने देसै च। इस मामले च बड़े मते लोक न जेह्ड़े टैलेंटेड बी हैन ते जि'नेंगी नॉलेज बी ऐ, पर किश वजह करी ओह् मतेहानें च हाजर नेईं होई पांदे न। होई सकदा ऐ जे अपना स्हेई रस्ता नेईं चुनी सकदे होन, जां होई सकदा ऐ जे उं'दे कोल ठीक ते पूरा-पराता मार्गदर्शन नेईं होऐ। सर, इस मामले च अस इ'नें लोकें ताईं केह् करी सकने आं जिसदे नै उं'दा टैलेंट जाया नेईं होऐ ते उसगी होर बेहतर तरीके कन्नै इस्तेमाल कीता जाई सकै? धन्यवाद, सर। नमस्कार, मेरा नाम हरिओम मिश्रा ऐ ते में केंद्रीय स्कूल नोएडा दी 12मीं क्लास दा स्टूडेंट आं। मेरा अज्ज प्रधानमंत्री जी गी सोआल ऐ जे जि'यां इस साल कालेज च एडमिशन दे तरीके च काफी बदलाव आंदे न ते इस साल बोर्ड मतेहानें दे तरीके च बी काफी बदलाव आंदे गे न, ते इ'नें सभनें बदलावें दा बश्कार अस विद्यार्थी बोर्ड मतेहानें पासै ध्यान देचै जां कालेज च एडमिशन दे तरीके पर ध्यान देचै? अस अपनी त्यारी किस चाल्ली करचै? उ'आं दमैं बक्ख-बक्ख चाल्ली दे सोआल न। इक विशे ऐ कंपीटिशन दा, और दूआ विशे ऐ जे एह् मतेहान देआं जां ओह् मतेहान देआं, और इक्कै बेल्लै दो-दो मतेहान न तां केह् करां? में निं मनदा जे असेंगी मतेहान ताईं पढ़ना चाहिदा। गलती उत्थै गै होई जंदी ऐ। में इस मतेहान लेई पढ़गा, फ्ही में उस मतेहान लेई पढ़गा। इसदा मतलब होआ जे तुस पढ़ा दे निं आओ, तुस उ'नें जड़ी-बूटियें गी तुप्पा करदे ओ जेह्ड़ियां तुं'दा कम्म सौखा करी देन। और शायद इस्सै करी साढ़े लेई बक्ख-बक्ख मतेहान बक्ख लगदे न, मुश्कल लगदे न। असलियत एह् ऐ जे जो बी अस पढ़ा करने आं, उसगी पूरी चाल्ली, अस पूरी चाल्ली आत्मसात करगे, फ्ही ओह् बोर्ड मतेहान ऐ, एंट्रेंस मतेहान ऐ, जां नौकरी ताईं कोई इंटरव्यू जां मतेहान ऐ, कुतै बी होई सकदा ऐ मतेहान। जेकर तुसें अपनी शिक्षा गी पूरे तरीके कन्नै समझे दा ऐ, आत्मसात कीते दा ऐ, तां फ्ही तुसेंगी मतेहान दा रूप केह् ऐ, ओह् रुकावट नेईं बनदी। इस करी अपने आप गी मतेहान ताईं त्यार करने पासै दमाग खपाने दे बजाए अपने आपै गी योग्य, शिक्षित इंसान बनाने आस्तै, विशे दा मास्टर बनने आस्तै अस मेह्नत करचै। फ्ही परिणाम जो मिलग, सो मिलग। जित्थै पैह्ली औग, उत्थै पैह्ली कन्नै मकाबला करगे, जिसलै दूआ औग, दूए कन्नै मकाबला करगे। पर मकाबला इस करी करने आं, जो खडारी तुसें दिक्खेआ होना, ओह् खडारी खेढ च माहिर होंदा ऐ। किस स्तर दी खेढ लेई खेढना ऐ, उसदे लेई ओह् मेह्नत नेईं करदा। फ्ही ओह् तसील च खेढग, उत्थै अपना करतब दस्सग, डिस्ट्रिक्ट च खेढग, उत्थै करतब दस्सग, नैशनल खेढग, उत्थै करतब दस्सग, इंटरनैशनल खेढग, उत्थै करतब दस्सग। और आपै बी बधदा जाग। इस करी में मन्नना जो अस फलाने मतेहान ताईं एह् जड़ी-बूटी, उस मतेहान ताईं एह् जड़ी-बूटी, उस चक्कर थमां निकलियै मेरे कोल सब किश ऐ, में लेइयै जा करना। जे में उत्थूं निकली गेआ तां ठीक ऐ, नेईं निकलेआ तां कोई होर रस्ता तुप्पी लैगे। मिगी लगदा ऐ जे इक ते असेंगी इ'यां सोचना चाहिदा। दूआ, कंपीटिशन। दिक्खो दोस्तो, कंपीटिशन गी असेंगी जीवन दी सारें कोला बड्डी सगात मन्नना चाहिदा। जेकर कंपीटिशन गै नेईं ऐ, तां जिंदगी गै किस चीज लेई? फिरी तां अस इ'यां गै खुश रौह्गे, कोई नेईं ऐ, अस गै अस आं बस। ऐसा नेईं होना चाहिदा। सचमुच असेंगी कंपीटिशन गी साद्दा देना चाहिदा, तां गै साढ़ी परख होंदी ऐ। में ते आखगा जे घरै च बी कदें छुट्टी दा दिन होऐ, पढ़ना नेईं होऐ, मतेहान नेईं होऐ, किश नेईं होऐ, तां भ्राऽ भैन बेहियै कंपीटिशन करो। तुस चार फुलके खंदे ओ, में पंज खन्ना। तुस पंज खंदे ओ, में छे खन्ना। अरे, करो ते स्हेई कंपीटिशन। जीवन च कंपीटिशन गी असेंगी साद्दा देना चाहिदा। कंपीटिशन जीवन गी अगड़ा बधाने दा इक अच्छा माध्यम होंदा ऐ, जेह्ड़ा साढ़ी अपनी इवैल्यूएशन बी करदा ऐ। दूआ, में जिस पीढ़ी दा आं जां तुं'दे माता-पिता जिस पीढ़ी दे न, उ'नेंगी ओह् चीजां नसीब नेईं हियां जो तुसेंगी नसीब होआ करदियां न। तुस उस किस्मत आह्ली पीढ़ी च ओ जो किस्मत इस थमां पिछली कुसै बी पीढ़ी गी इन्नी मती मात्रा च कदें निं थ्होई। और ओह् ऐ, जि'यां कंपीटिशन मता ऐ, तां चॉइस बी मती ऐ, मौके बी बथ्हेरे न। तुं'दे च, तुं'दे परिवार च इन्ने मौके नेईं हे। तुसें दिक्खेआ होग, दो करसान होन, उसदी बी 2 एकड़ जमीन ऐ ते इसदी बी 2 एकड़ जमीन ऐ, लेकिन इक करसान ऐ, चलो भाई, गुजारा करना ऐ, गन्ने दी खेती करदे रवो, अपना गुजारा होई जाग। दूआ करसान ऐ, ओह् सोचदा ऐ, नेईं, नेईं, 2 एकड़ जमीन ऐ, इक ध्याई च एह् करगा, इक ध्याई च एह् करगा, पिछले साल एह् कीता हा, इस साल एह् करगा, एह् द'ऊं चीजां नमियां करगा। तुस दिखगेओ जे ओह् 2 एकड़ जमीन पर बैठे दा इ'यां गै गुजारा करी लैंदा ऐ, जिंदगी ठैह्री जंदी ऐ। जेह्ड़ा रिस्क लैंदा ऐ, एक्सपेरिमेंट करदा ऐ, नमीं चीज जोड़दा ऐ, नमीं चीज लैंदा ऐ, ओह् इन्ना अगड़ा बधी जंदा ऐ जे जिंदगी च कदें खड़ोने दा नांऽ निं लैंदा। इ'यां गै साढ़े जीवन च ऐ। असेंगी फख्र करना चाहिदा जे अस इन्ने कंपीटिशन च अपने आपै गी सिद्ध करा करने आं। साढ़े कोल मते विकल्प न। एह् कंपीटिशन नेईं तां ओह् कंपीटिशन, नेईं तां ओह् कंपीटिशन, एह् रस्ता नेईं तां ओह् रस्ता, ओह् रस्ता नेईं ते ओह् रस्ता। में समझना अस इसगी मौका मनचै, इक अवसर मनचै, और में इस मौके गी छोड़ङ नेईं, में इस मौके गी कदें जान नेईं देङ। एह् भाव जे पैदा करगे, तां मिगी पक्का यकीन ऐ जे कंपीटिशन तुं'दे ताईं इस युग दी सभनें थमां बड्डी सगात दे रूपै च मसूस करगेओ। सर, में सीमा चिंतन देसाई, नवसारी, गुजरात थमां। सर, तुस इन्ने सारे युवाएं दे आइकॉन ओ। तुस जो बोलदे ओ, करियै दसदे ओ। सर, इक सवाल, भारती ग्राएं दियें धियें ताईं मतियां सारियां योजनां चला करदियां न। इसदी प्रगति ताईं साढ़ा समाज केह् योगदान देई सकदा ऐ? कृपा करियै मार्गदर्शन करो। धन्यवाद। उ'आं में समझना जे स्थितियां काफी बदलोइयां न। पैह्ले समें च जिसलै शिक्षा दी गल्ल औंदी ही, तां मां-प्यो गी लगदा हा जे बेटे गी पढ़ाना चाहिदा। अपने घट्ट संसाधनें थमां बी उ'नेंगी लगदा हा जे इन्नी गै समर्थ ऐ, चलो बच्चा पढ़ी जाग तां किश कमाई करग। और कदें-कदें किश मां-प्यो बी आखी ओड़दे हे जे कुड़ी गी पढ़ाइयै केह् करना ऐ, उसी नौकरी थोह्ड़े करोआनी ऐ, उ'न्नै सौह्रै घर जाना ते अपनी जिंदगी दा गुजारा करी लैना। इस सोच दा इक कालखंड ऐ हा। होई सकदा ऐ किश ग्राएं च अज्ज बी किश इस चाल्ली दी मानसिकता बची दी होग, पर ज्यादातर अज्ज स्थितियां बदली गेदियां न और समाज धियें दे समर्थ गी जानने च जेकर पिच्छें रेही गेआ, तां ओह् समाज कदें बी अगड़ा नेईं बधी सकदा। कदें-कदें ते तुसें इ'यै नेह् परोआर दिक्खे होङन, जित्थै आखदे होङन, "भाई, पुत्तर ते होना गै चाहिदा, तां बुढ़ापे च कम्म औग। बेटी दा केह् ऐ, ओह् सौह्रै टुरी जाग, ओह् किस कारी?" इ'यै नेही बी इक सोच साढ़े समाज च ऐ, और कदें ते ऐ ही, लेकिन इतिहास अनुभव करदा ऐ। और में इ'नें चीजें गी बड़ी बरीकी कन्नै दिक्खना। में ऐसियां केईं धियां दिक्खियां न, जि'नें मां-प्यो दी इकलौती धी, मां-प्यो दे सुख और उं'दे बुढ़ापे दी चिंता ताईं आपै ब्याह् निं कीता और मां-प्यो दी सेवा च जिंदगी खपाई ओड़ी। जो पुत्तर निं करी सकदा, ओह् धियें कीते दा ऐ। और में ऐसे परिवार बी दिक्खे न जे घरै च चार पुत्तर न, चार पुत्तरें कश चार बंगले न, सुख चैन दा जीवन ऐ, दुख कदें दिक्खे दा निं ऐ, पर मां-प्यो वृद्ध आश्रम च जिंदगी गुजारा दे न। ऐसे बी पुत्तर में दिक्खे न। इस करी पैह्ली गल्ल ऐ जे समाज दे अंदर धी पुत्तर इक बरोबर, कोई भेदभाव नेईं। अज्जै दे युग दी एह् जरूरत ऐ और हर युग दी जरूरत ऐ। भारत च किश विकृतियां आइयां न, आने दे किश कारण रेह् होङन, पर एह् देश फख्र करी सकदा ऐ जेकर गवर्नेंस दी गल्ल करचै, तां कुसै जमाने च अहिल्या देवी दा नांऽ औंदा ऐ, बैस्ट गवर्नेंस दे रूपै च। कदें वीरता दी गल्ल आवै, तां झांसी दी रानी लक्ष्मी बाई दा नांऽ औंदा ऐ वीरता ताईं। धियां गै ते ऐ हियां, यानी कोई युग ऐसा निं होग। साढ़े इत्थै ते विदुशी, ज्ञान दा भंडार, धियें करियै दस्सेआ ऐ। पैह्लें ते साढ़ी अपनी मानसिकता, दूआ, अज्ज स्थिति बदली दी ऐ। अज्ज ते तुस दिखगे ओ, नमें बच्चे जेह्ड़े स्कूल औंदे न, पुत्तरें कोला मती धियें दी गिनती होंदी ऐ। एह् स्हाब आवा करदा ऐ। अज्ज जे धियें दा, बेटियें दा किश करी दस्सने दा जेह्ड़ा जज्बा ऐ, कोई बी हिंदुस्तानी फख्र करै, ऐसा ऐ। और उसगी असें मौके देने चाहिदे। और इ'नें मौकें गी असें संस्थागत करना चाहिदा। कोई इक परिवार अपने तरीके कन्नै करी लै, ऐसा नेईं। जैसा तुसें दिक्खेआ होग खेढ कूद च, अज्ज खेढ कूद च कुसै बी स्तर दा खेढ कूद चलदा होग, भारत दियां धियां हर जगह कुसै ना कुसै रूपै च अपना नांऽ रोशन करा करदियां न। विज्ञान दा खेतर दिक्खी लैओ, इन्नियां बड्डियां-बड्डियां उपलब्धियां विज्ञान दियां औंदियां न। दिखगे तां अद्धे कोला मता ते साढ़ियें धियें कोई ना कोई पराक्रम कीते दा होंदा ऐ विज्ञान दे रूपै च। हून 10मीं 12मीं दे रिजल्ट गी दिक्खी लैओ, पुत्तरें कोला ज्यादा धियां नंबर लेआंदियां न। पास होने आह्ली गिनतरी बी धियें दी मती होंदी ऐ। तां अज्ज हर परिवार ताईं धी इक बड़ी बड्डी शक्ति बनी गेदी ऐ और एह् बदलाव शैल ऐ। एह् बदलाव जिन्ना मता होग, उन्ना फायदा होग। हून तुस दिक्खो, तुस ते गुजरात थमां गै ओ जि'नें सोआल पुच्छेआ ऐ। गुजरात जि'यां पंचायती राज व्यवस्था ऐ, अच्छी पंचायती राज व्यवस्था ऐ, 50% भैनां चनोई दियां न। कनूनन व्यवस्था ऐ जे 50%, पर असल चुनाएं बाद स्थिति एह् बनदी ऐ जे चुनी दी महिलाएं दी संख्या 53%, 54%, 55% होंदी ऐ। यानी ओह् अपने रिजर्व सीट थमां ते जित्त हासल करदियां गै न, सामान्य सीट थमां जित्तियै 55% कदें-कदें होई जंदा ऐ और मर्द 45% पर आई जंदे न। इसदा मतलब समाज दा माताएं भैनें पर विश्वास बधेआ ऐ, तां गै ते जनप्रतिनिधि बनियै औंदियां न। जिसलै अज्ज अस आजादी का अमृत महोत्सव मना करने आं, अज्ज हिंदुस्तान दी पार्लियामेंट च सारें कोला मतियां, अज्ज तक दे समें दियां सभनें थमां मतियां महिला सांसद न। और ग्राएं च बी दिक्खेआ जा'रदा ऐ कि जो पढ़ी लिखी दियां धियां न, उ'नेंगी लोक मता चुनना पसंद करदे न। चाहे ओह् पंजमीं होन तां सतमीं आह्ली भैन गी पसंद करङन, सतमीं दे सामनै 11मीं आह्ली होऐ तां उसगी चुनना पसंद करङन। यानी समाज च बी शिक्षा दे प्रति सम्मान दा भाव हर स्तर पर नजरी आवा करदा ऐ। अज्ज तुस एजुकेशन फील्ड दिक्खी लैओ, शायद कदें ना कदें मर्दें आसेआ मंग औने दी संभावना ऐ। में कुसै पॉलिटिकल पार्टी गी रस्ता निं दस्सा करदा, पर कदें ना कदें संभावना ऐ जे मर्द जलूस कढङन कि टीचर्स च साढ़ा इन्ना फीसद आरक्षण तैऽ करो, की जे ज्यादातर टीचर साढ़ियां माता भैनां न। उस्सै चाल्ली नर्सिंग च ज्यादातर जो सेवा भाव, मातृ भाव होंदा ऐ, ओह् अज्ज नर्सिंग दे खेतर च भारत दा गौरव बधा करदा ऐ। भारत दियां नर्सां दुनिया च जित्थै जा करदियां न, भारत दी आन, बान, शान बधा करदियां न। इत्थूं तक जे पुलसै च, पुलस च अज्ज साढ़ी धियां बड़ी मती संख्या च आवा करदियां न। हून ते असें एनसीसी च धियां, सैनिक स्कूलें च धियां, आर्मी च धियां, जीवन दे हर खेतर च। और एह् सारी चीजां संस्थागत होआ करदियां न। और मिगी समाज कोला बी इ'यै आग्रह ऐ जे तुस धी पुत्तर च कोई फर्क निं करो, दौनें गी बरोबर मौके देओ। और में आखना, शायद बरोबर इन्वैस्टमेंट थमां गै, बरोबर मौके थमां गै जेकर पुत्तर 19 करग, तां धी 20 करग। नमस्कार प्रधानमंत्री जी, मैं पवित्रा राव, केंद्रीय विद्यालय सैक्टर 8, रामकृष्णपुरम, नमीं दिल्ली च 12मीं क्लास दी विद्यार्थी आं। मानजोग प्रधानमंत्री जी, जि'यां जे साढ़ा भारत होर तरक्की करने लेई अग्गें बधा करदा ऐ, इसगी कायम रक्खने लेई साढ़ी नमीं पीढ़ी गी होर केह् गैईं पुट्टनियां होङन? तुं'दे मार्गदर्शन कन्नै भारत स्वच्छ ते होआ गै ऐ, ते औने आह्ली पीढ़ी एह्दे पर्यावरण संरक्षण च होर केह् योगदान दे? मेहरबानी करियै मार्गदर्शन करो। प्रणाम मानजोग प्रधानमंत्री जी, मेरा नांऽ चैतन्य ऐ। में क्लास 11मीं दा डीएवी विद्यालय दा विद्यार्थी आं। मेरा तुं'दे शा सोआल एह् ऐ जे अस अपने पर्यावरण गी स्वच्छ ते बेहतर कि'यां बनाई सकने आं? धन्नवाद। उ'आं, एह् परीक्षा पे चर्चा कन्नै जुड़े दा विशे ते नेईं ऐ, पर जि'यां मतेहान आस्तै खरा म्हौल चाहिदा ऐ, उ'आं पृथ्वी गी बी इक खरे पर्यावरण दी लोड़ होंदी ऐ। ते अस लोक ते पृथ्वी गी मां मन्नने आह्ले लोक आं। में सभनें शा पैह्लें ते अज्ज मिगी मौका दित्ता ऐ तां जे में सार्वजनिक रूप कन्नै साढ़े देसै दे बच्चें गी, जागतें कुड़ियें दा दिलै कन्नै धन्नवाद करना चाह्न्नां ते में अनुभव करना जे में प्रधानमंत्री बनने दे बाद पैह्ली बारी जिसलै 15 अगस्त गी लाल किले परा भाशन देआ करदा हा, तां मेरे भाशन दे बाद मते सारे लोकें सोआलिया नशान लाई दित्ते हे जे ठीक ऐ, मोदी जी होरें आखी ते दित्ता, पर होई सकदा ऐ क्या? ते उस बेल्लै में स्वच्छता दी गल्ल आखी ही। बिंद इब्बी हैरानगी ही जे देसै दा प्रधानमंत्री ऐ ते जगह ऐसी ऐ जित्थै अंतरिक्ष दी गल्ल करनी चाहिदी, विदेश नीति दी गल्ल करनी चाहिदी, फौजी ताकत दी गल्ल करनी चाहिदी। एह् आदमी कनेहा ऐ, स्वच्छता दी गल्ल करा करदा ऐ? केइयें गी हैरानगी होई ही, पर जो बी शैंका जाहर कीतियां गेइयां हियां, उ'नें सभनें गी गलत साबत करने दा कम्म जेकर कुसै ने कीता होऐ, जां स्वच्छता दी मेरी भावना गी चार चन्न लाने दा जेकर कुसै ने कम्म कीता होऐ, तां ओह् मेरे देसै दे जागतें कुड़ियें कीता ऐ। स्वच्छता दी इस जातरा च अज्ज अस जित्थै बी पुज्जे आं, जेकर ओह्दा में सभनें शा मता श्रेय कुसै गी दिन्ना, तां मेरे देसै दे जागतें कुड़ियें गी दिन्ना। में ऐसे सैकड़ें किस्से सुने दे न जित्थै 5-5, 6-6 ब'रे दे बच्चे अपने दादा-दादी, नाना-नानी गी टोकेआ ऐ दिनै च 10 बारी जे इत्थै नेईं सुट्टो, मोदी जी ने ठाके दा ऐ, इत्थै नेईं सुट्टो, मोदी जी गी खरा नेईं लग्गोग। एह् बड़ी बड्डी ताकत ऐ। ते तुस शायद उस्सै पीढ़ी दे होने दे कारण तुसें उस्सै भावना दे कन्नै सोआल पुच्छेआ ऐ। में तुं'दे सोआलै दा सोआगत करना। एह् गल्ल स्हेई ऐ जे अज्ज पूरी दुनिया ग्लोबल वार्मिंग दे कारण, पर्यावरण दे कारण बड़ी परेशान ऐ ते ओह्दा मूल कारण ऐ असें अपने संसाधनें दा माड़ा इस्तेमाल कीता ऐ। साढ़े कोल परमात्मा ने जेह्ड़ियां व्यवस्थां दित्तियां न, उसी असें बर्बाद करी दित्ता ऐ। हून साढ़ी जिम्मेदारी ऐ, जेकर अज्ज में पानी पिया करना जां मेरी किस्मत च पानी ऐ, अज्ज जेकर में कुतै नदी दिक्खी सकै करना, अज्ज में कुसै दरख्ता दी छां हेठ खड़ोते दा आं, तां ओह्दे च मेरा कोई योगदान नेईं ऐ। एह् मेरे पूर्वजें मेरे लेई छोड़े दा ऐ। जिस चीज दा अज्ज में उपभोग करा करना, ओह् मेरे पूर्वजें मेरे लेई दित्ता ऐ। क्या मेरे बाद दी पीढ़ी गी मिगी बी किश देना चाहिदा जां नेईं देना चाहिदा? जेकर में बचागा नेईं, तां देगा केह्? ते इस करियै जि'यां साढ़े पूर्वजें असेंगी दित्ता, उं'दा कर्ज स्वीकार करने लेई ते साढ़ी अग्गै दी पीढ़ी गी देने लेई जिम्मेदारी स्वीकार करदे होई असेंगी अपनी जिम्मेदारी नभानी लोड़चदी। एह् साढ़ा फर्ज ऐ। हून एह् कोई सरकारी कार्यक्रम कन्नै कामयाब नेईं होंदा। जि'यां मन्नी लैओ, में आखना जे सिंगल यूज प्लास्टिक, एह्दे थमां बचना चाहिदा, पर साढ़े गै परिवार च भाशन बी अस करने आं, सिंगल यूज प्लास्टिक थमां बचना चाहिदा, पर ब्याह् दा कार्ड जेकर कुसै दा औंदा ऐ, घरै च दिक्खने आं, तां ओह्दे पर इक प्लास्टिक दा बड़ा शैल कवर होंदा ऐ ते अस कड्ढियै सुट्टी दिन्ने आं। हून एह् अस जो सोचने आं, ओह्दा उलट ऐ। तां सैह्ज सुभाव कि'यां बनै? घट्टो-घट्ट मेरे परिवार च में सिंगल यूज प्लास्टिक अपने घरै च बिल्कुल इस्तेमाल नेईं करन देगा। अस बी पर्यावरण लेई किश मदाद करै करने आं। तुसें दिक्खेआ होग, में गुजरात च जिसलै में मुक्खमंत्री हा ते पशु आरोग्य मेले लांदा हा, तां तुसें गी हैरानगी होग, में गुजरात दे अंदर पशुएं दे दर्दें दा इलाज करोआंदा हा। पशुएं गी मोतीबिंद होंदा हा, मोतीबिंद दा कम्म करदा हा ते किश पशुएं दे ते ऑपरेशन करने पौंदे हे। में इक बारी इक गां दिक्खी, ओह्दे ढिड्डै थमां घट्टो-घट्ट 40 किलोग्राम प्लास्टिक निकलेआ हा। हून एह् मनुक्खता दे खलाफ कम्म ऐ। जेकर एह् साढ़े अंदर संवेदना पैदा होंदी ऐ जे मिगी ते इ'यां लगदा ऐ, हल्की-फुल्की थैली ऐ, लेइयै जाना खरा लगदा ऐ, तां फ्ही सुट्टी दिन्ना। असेंगी हून यूज एंड थ्रो उस संस्कृति थमां बचना पौग ते असेंगी रीयूज, रीसाइकल, ते भारत च कोई नमां ते नेईं ऐ। एह् साढ़े इत्थै ते ब'रें थमां परोआरें च एह् आदत रेही ऐ। अस जिन्ना मता संसाधनें दा इस्तेमाल करगे, अस पर्यावरण गी बर्बाद करगे। अस जिन्ने संसाधनें दा उचित इस्तेमाल करगे, अस पर्यावरण दी राक्खी करगे। अज्ज दिक्खो, साढ़े इलैक्ट्रानिक गैजेट, एह् बी पर्यावरण लेई खतरनाक बनदे जा करदे न। तुसें दिक्खेआ होग, भारत सरकार ने हुनै कबाड़ नीति आह्नी ऐ, तां जे जेह्ड़ी परानी गड्डियां न, जेह्ड़ियां प्रदूषण पैदा करदियां न, उ'नेंगी खत्म करो, ओह्दे चा बी किश कमाई करो ते नमीं गड्डी आह्नो। उस दिशा च बड़ी बड्डी मात्रा च कम्म चलने आह्ला ऐ। उस्सै चाल्ली कन्नै अस जानने आं जे पानी दा केह् म्हत्तव ऐ, बूह्टें दा केह् म्हत्तव ऐ, कुदरत दा केह् म्हत्तव ऐ। अस ओह्दे प्रति संवेदनशील आं केह्? ते एह् सैह्ज सुभाऽ बनना चाहिदा। जेकर एह् सुभाऽ बना करदा ऐ, तुसें दिक्खेआ होग, COP26 च में इक विशे रक्खेआ हा। यूके च कांफ्रेंस होई ही दुनिया दी, ते में आखेआ हा ओह्दे च जे लाइफस्टाइल is a problem, साढ़ी जेह्ड़ी जीवन शैली ऐ, ते इस करियै आखेआ हा मिशन लाइफ दी लोड़ ऐ। ते में मिशन लाइफ लेई इक लफ्ज तैऽ कीता हा जे लाइफस्टाइल फॉर एनवायरनमेंट, लाइफ, LIFE। में समझना जे अस बी अपने जीवन च बड़ी लौह्की उम्र ऐ, चार मंजला मकान ऐ, अस बी लिफ्ट च जन्ने आं, भाई अस कोशिश करचै, अस चढ़ी जागे, केह् ऐ? तां साढ़ी सेह्त दा बी फायदा होग, पर्यावरण दी बी मदद करगे। निक्की-निक्की चीजां अस अपने जीवन च आह्नगे ते इस करियै में आखना, असेंगी दुनिया च P3 movement चलाने दी लोड़ ऐ। प्रो प्लैनेट पीपल, एह् P3 movement, ओह्दे कन्नै मते शा मते लोक जुड़न ते सजग रेहियै इसगी जतन करगे, तां में समझना जे अस चीजें गी हासल करगे। दूआ, अज्ज जिसलै मुल्ख आजादी का अमृत महोत्सव मना करदा ऐ, आजादी दे 75 ब'रे, अज्जै दी जेह्ड़ी पीढ़ी ऐ, ओह् अपने जीवन दे सभनें शा कामयाब पलें चा लंघदे होई उसलै मुल्ख शताब्दी मना करदा होग। मतलब, एह् 25 ब'रे तुं'दी जिंदगी दे न, तुं'दे लेई न। तुं'दा योगदान इ'नें 25 ब'रें च केह् होग तां जे साढ़ा मुल्ख उस थाह्रै पर पुज्जै? अस गर्व कन्नै मुल्ख दी शताब्दी आन-बान-शान दे कन्नै दुनिया दे सामनै इक चेह्रा उच्चा रक्खियै मनाई सकचै। असेंगी अपने जीवन गी ओह्दे कन्नै जोड़ना चाहिदा ते ओह्दा इक सिद्धा जनेहा रस्ता ऐ जिम्मेदारियें पर बल देना। जेकर में मेरी जिम्मेदारियें दी पालमा करना, मतलब में कुसै दे अधिकार दी राखी करना, फ्ही उसी अधिकार लेई मंग करने लेई निकलना गै निं पौग। अज्ज समस्या एह् ऐ जे अस जिम्मेदारियें दी पालमा नेईं करने आं, इस करियै अधिकार लेई उसगी लड़ना पौंदा ऐ। साढ़े देसै च कुसै गी अपने अधिकारें लेई लड़ना नेईं पवै, एह् साढ़ी जिम्मेदारी ऐ ते उस जिम्मेदारी दा उपाऽ बी साढ़ी जिम्मेदारियें दी पालमा ऐ। जेकर अस जिम्मेदारियें दी पालमा करने आं, साढ़े लेई बी जिम्मेदारियां न, उ'नेंगी पूरा करने आं, तां तुस दिक्खो, साढ़े मुल्खै ने पूरी दुनिया दे लोक साढ़े इत्थै दे इ'नें चीजें दी चर्चा करने आं, तां लोकें गी डर लगदा ऐ कुतै मोदी दे खाते च होई जाग, मोदी दा जै-जैकार होई जाग। इस करियै बिंद संकोच करने आं एह्दा जै-जैकार करने च। पर साढ़े इत्थै जेह्ड़ा टीकाकरण होआ ऐ, ओह्दे च बी जिसलै में स्कूली बच्चें लेई वैक्सीनेशन शुरू कीता ते जिस तेजी कन्नै साढ़े देसै च बच्चें द्रौड़ी-द्रौड़ियै वैक्सीन लेई लैती, एह् अपने आपै च बड़ी बड्डी घटना ऐ। तुं'दा सभनें दा वैक्सीनेशन होई गेआ ऐ? हत्थ उप्पर करो, हत्थ उप्पर करो। सभनें दा वैक्सीनेशन होई गेआ ऐ? जेकर दुनिया दे कुसै मुल्खै च ऐसे सोआल पुच्छने दी कोई हिम्मत नेईं करी सकदा ऐ, हिंदुस्तान दे बच्चें बी एह् करियै दस्सेआ ऐ। मतलब, असें अपनी जिम्मेदारी दी पालमा कीती ऐ। एह् जिम्मेदारी दी पालमा भारत दी आन-बान-शान बधाने दी वजह बनी गेआ ऐ। उस्सै चाल्ली कन्नै साढ़े मुल्ख गी अग्गै बधाना होऐ, कुदरत दी राखी करनी होऐ, पर्यावरण दी राखी करनी होऐ, तां मिगी पक्का विश्वास ऐ जे अस अपनी जिम्मेदारी गी सजग होइयै जेकर लागे, कम्म करगे, तां अस मन भांदे नतीजे हासल करी सकने आं। तुं'दे सारे उद्घोषक इत्थै आई जाओ, सभनें गी सद्दो। दिक्खो, अज्ज में सभनें शा पैह्लें ते इ'नेंगी बधाई देना चाह्न्नां। इ'नें सभनें इन्ने बधिया तरीके कन्नै इ'नें सभनें चीजें दा संचालन कीता ऐ। कुतै बी आत्मविश्वास दी कमी नजरी नेईं आई। तुसें बी बरीकी कन्नै दिक्खेआ होग, में बरोबर दिखदा हा, ऐसी समर्थ इत्थै बैठे दे हर इक अंदर होग। जेह्ड़े टीवी च दिक्खा करदे होङन, उं'दे च बी होग, ते जेह्ड़े नेईं दिक्खा करदे होङन, उं'दे अंदर बी होग। जीवन च जेह्ड़े सोआल दे दायरे च नेईं हैन, पर में जरूर आखना चाह्न्नां जे अस सच्चें जीवन च नंद दा एहसास करना ऐ, तां अपने आप च इक गुण विकसित करने दा जतन करना चाहिदा। जेकर उस विधा गी अस विकसित करगे, तां तुस म्हेशा नंद च रौह्गे, ते उ'ऐ गुणें दे पुजारी बनना। कुसै अंदर बी अस गुण दिक्खने आं, तां अस ओह्दे पुजारी बनने आं। ओह्दे कन्नै उसी ते ताकत मिलदी ऐ, असेंगी ताकत थ्होंदी ऐ। साढ़ा सुभाऽ बनी जंदा ऐ जे जित्थै बी दिक्खो खरी चीजें गी, उसी समझो, कि'यां खरा ऐ उसगी समझो, उसगी अस स्वीकार करने दी कोशश करचै, अपने आपै गी ढालने दी कोशश करचै, इनोवेट करने दी कोशश करचै, जोड़ने दी कोशश करचै। जेकर अस ईर्ष्या दी भावना पनपन दिन्ने आं, "दिक्खो यार, एह् मेरे थमां अग्गें होई गेआ, दिक्खो, ओह्दा कुर्ता मेरे थमां बी खरा ऐ, दिक्खो यार, एह्दे परिवार च किन्ना खरा वातावरण ऐ, उसगी कोई तकलीफ गै नेईं ऐ।" जेकर इ'यै मकाबलेबाजी मनै च पेई दी रौंह्दी ऐ, तां अस बल्लें, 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 बल्लें बड़ा गै अपने आपै गी छोटा करदे जन्ने आं। अस कदें बड्डे निं बनी सकदे। अस होरनें दी समर्थ गी, होरनें दी खासियतें गी, होरनें दी शक्तियें गी जानने समझने दी समर्थ विकसित करगे, तां उ'नें खासियतें गी अपने अंदर आह्नने दी समर्थ अपने आप विकसित होना शुरू होई जाग। इस करियै में अपने जीवन च कामयाब होने लेई तुसें सभनें गी गुजारिश करगा जे जीवन च जित्थै बी मौका मिलै, जेह्ड़ा खास ऐ, जेह्ड़ा अच्छा ऐ, जेह्ड़ा समर्थवान ऐ, ओह्दे प्रति तुं'दा झुकाव होना चाहिदा। उसगी जानने दा, समझने दा, स्वीकार करने दा बड़ा गै उम्दा मन होना चाहिदा। कदें बी ईर्ष्या दी भावना नेईं होग, कदें बी साढ़े मनै च बदले दी भावना पैदा नेईं होग, बड़े नंद ते सुख दी जिंदगी जी सकगे। इस्सै मेद दे कन्नै में फ्ही इक बारी तुं'दा सभनें दा बड़ा-बड़ा अभिनंदन करना, सभनें विद्यार्थियें दा अभिनंदन करना ते में शिक्षा विभाग दा अभिनंदन करना जे इन्ने शानदार कार्यक्रम दी तुसें सभनें योजना बनाई। में तुं'दे सभनें नौजवानें कन्नै मिगी मिलने दा मौका मिलेआ। किश लोकें गी लगदा होग जे मोदी परीक्षा दी चर्चा की करदे न। मतेहान च ते ठीक ऐ, अध्यापक ने मता किश समझाई दित्ता होग। तुसें गी लाह् होंदा ऐ जां नेईं, मिगी निं पता। मेरा लाह् होंदा ऐ। मेरा लाह् एह् होंदा ऐ, जिसलै में तुं'दे दरम्यान औन्नां, तां में 50 ब'रे लौह्का होई जन्नां ते में अपने आप गी तुं'दी उमरी थमां किश सिक्खियै विकसित करने दी कोशश करना। यानी मेरी पीढ़ी नेईं बदलदी ऐ, में तुं'दे कन्नै जुड़ने दे कारण म्हेशां तुं'दे मनै गी समझना, तुं'दी आसें तांह्गें गी समझना, मेरी जिंदगी गी ओह्दे च ढालने दी कोशश करना। ते इस करियै एह् कार्यक्रम मिगी बनाने च कम्म आवै करदा ऐ, मेरी समर्थ गी बधाने च कम्म आवै करदा ऐ। ते इस करियै में तुं'दे बिच औन्ना। मिगी अज्ज अपने आपै गी ढालने लेई, अपने आपै गी घड़ने लेई, आपूं किश सिक्खने लेई तुसें समें दित्ता। इस करियै में तुं'दा आभारी आं। मता मता धन्नवाद।